चरण छन छ बोलन नकी नसरुम मिन अल्लाह व फतहुन करीब। नहीं तो तेरी आंखों में शली बंद हो जाएगी। हराम मर मई गोलियां चलन की बात आ रही है फातिमा, खुदा खैर करे। की होया बासू जीरा तैनू पिंड चौधरिया पिंड वाले ते बूहे खुले रख के सौन का कानून बनाया हुए ही आप पूरे बंद करके सुता है तो क्या जाए चौधरी है तेरी रे बोल रहे मासी रब की सौ मेरी हवेली दे किसे पूरे नु कुंडी नहीं लगी हुई। खैर इस गल का यकीन मैं तेन बाद च दवांगा, पहले तू ये दस तेरे चिट्टे वाल तेरे लौ नाल किन्ने रंगे ने। मेरे घर में डाका पै गए चौधरी। डाका? हाँ डाकी डाकू मेरी टी का सारा ताज लुट के लै गए। चौधरी साहब अगले समय मेरी टी की जान जानी है, जो मेरी टी सेवक से ताज तो बगैर डोले ना बैठ सकी तो फिर मैं बाल खोल के पिंड पिंड तक गली गली यह कह पावगी कि मैंने डाकू ने नहीं लुटिया, इस पिंड के चौधरी के घरों ने लुटिया है। अच्छा खे मासी तेरे मुजरम डाकू नहीं मैं तेरे नाल वादा करना मासी कि अगले जुमे तेरी धी की टोली ना उठी तो फिर इस हवेली चो मेरा जनाजा जरूर उठेगा। डारे देबा डारे देबा कौन है साबा तू खैर के है मंडासिया वाले कोर्ट पर साढ़े पिंड वालों आए ने तो अगे लंघ गए ने इंज लगता है जिमें साढ़े पिंड में कोई डाका पै गया। ओए पागल खानी है यहां से तेरा दिमाग चल गया या तू कोई डरावना खा बैठे और चौधरी नूर आलम के होंदया साडे पिंड डाका नहीं पै सकता। कल तक मैनू भी यह कोई कुछ फहमी से जा रहा कि मेरे पिंड च डाका नहीं पै सकता, पर किसी डाकू ने मासी जीरा की धी का सेवर ताज लुट के सिर्फ मेरे कानून ने नहीं मेरी गैरत नु भी लटका रहा है। गल मनन वाली तो नहीं थी चौधरी जी, पर ताडा सिर नंगा वेख के यकीन हो गया कि वाकई ताडी पग नु हाथ पै गया। तू ठीक समझिया जा रहा, जिस पिंड च किसी गरीब बेवा का घर लुटिया जाए और पिंड के चौधरी अपने सिर से पग रखने का कोई हक नहीं होता। हूं मैं भी अपने सिर से पग उदो ही रखागा जो मेरा हाथ डाकुआ के घेरे बार तक पहुंच जाएगा। तुसी फिक्र ना करो चौधरी जी, मैनू अल्लाह की थाए दुनिया का कोई चोर डाकू अपने कदमों के निशान नाल नहीं लिजा सकता। मेरा नाम ही चेहरा खोदी है, मैं डाकुआ के कदमों के निशाना से पैर रखता उन्होंने शहरान चाहिए पर जावगा। हर भरिया पंचायत सीने के हथ मार के बड़े पखंड कहता हूं
ਓਏ ਨਾ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਚੋਰੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਨਾ ਤਵਾਇਫ ਨਾ ਸਕਦੀ ਹੈ ਹੁਣ ਮੈਂ ਵੇਖਾਂਗਾ ਜੋ ਕਿਵੇਂ ਸਿਰ ਉੱਚਾ ਕਰਕੇ ਟੁੱਟਦਾ ਹੈ ਓਏ ਮੇਰਾ ਸਿਰ ਰੱਬ ਦੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਸਵਾ ਕਿਤੇ ਕਿ ਨਹੀਂ ਚੁੱਪ ਸਕਦਾ ਜਾਮੂ ਹੁਣ ਤੂੰ ਸਿਰ ਨੀਵਾ ਕਰ ਲੈ ਇਸ ਲਈ ਕਿ ਤੂੰ ਇੱਕ ਚੋਰ ਪੁੱਤਰ ਦਾ ਪਿਓ ਹੈ ਓਏ ਆਪਣੀ ਜ਼ੁਬਾਨ ਨੂੰ ਲਗਾਉਣ ਦੇ ਨੂਰ ਆਲਮ ਮੈਂ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਚੋਰੀ ਨਹੀਂ ਤੀਨਾ ਚੋਰੀ ਕੀਤੀ ਹੈ ਜੇ ਕਿਸੇ ਗਰੀਬ ਬੇਵਾ ਔਰਤ ਦਾ ਘਰ ਲੁੱਟਣਾ ਤੀਨਾ ਚੋਰੀ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਪਿੱਟੇ ਮੂਹੇ ਫਾਜੀ ਤੀਨਾ ਚੋਰੀ ਦਾ ਹੋਏ ਹਾਂ ਤੂੰ ਚੌਧਰੀ ਦੇ ਮਾਮਲੇ 'ਚ ਨਾ ਕੋਈ ਜਾ ਰਿਹਾ ਤੂੰ ਲਾਲ ਲਾਏਗਾ ਨੂਰ ਆਲਮ ਦਾ ਸਾਡੀਆਂ ਨਜ਼ਰ ਸਿਰਫ ਤੂੰ ਝੋਟਕ ਦਾ ਨੌਕਰ ਹੈ ਓਏ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਮਾਲਕ ਦਾ ਨੌਕਰ ਹੋਣ ਤੇ ਫਖਰ ਚੌਧਰੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਮੇਰੇ ਮਾਲਕ ਨਾਲ ਤਮੀਜ਼ ਦੀ ਹੱਦ 'ਚ ਰਹਿ ਕੇ ਗੱਲ ਕਰਨਾ ਇਸ ਲਈ ਜਿੱਥੋਂ ਮੇਰੇ ਮਾਲਕ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਹੱਦ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉੱਥੇ ਅੱਗੇ ਪੈਰ ਵਗਾਣਾ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਦੂਜਾ ਪੈਰ ਚੁੱਕਣ ਦੀ ਮਾਲਕ ਵੀ ਦਿਆਂਗਾ ਜੇ ਮਾਮਲਾ ਕਰਨਾ ਨਾ ਨਿਬੜਿਆ ਤੇ ਫਿਰ ਕੋਲੀ ਨਾਲ ਨਿਬੇੜਾਂਗੇ ਓਏ ਮਾੜਿਓ ਜੇ ਜਾਨ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਤੇ ਚੋਰੀ ਦਾ ਸਮਾਨ ਚੁੱਕੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਥਾਣੇ ਚੱਲ ਓਏ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਚੋਰੀ ਮੇਰੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਜੇ ਉਸਨੇ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਸਿਰਫ ਤੇਰੇ ਮਾਂ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਤੋੜਨ ਦੀ ਅਲੇ ਫੜੋ ਚੋਰੀ ਦਾ ਮਾਲ ਤੇ ਜਾ ਕੇ ਉਸ ਪੈਵਾ ਨੂੰ ਦੇ ਦੇ ਜਾਂ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਦੀ ਵੀ ਉਹਨੇ ਕਮੀ ਕਿ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੋੜ ਸਕਦਾ ਓਏ ਜੇ ਕਾਨੂੰਨ ਤੋੜੇ ਤੇ ਫਿਰ ਇਸ ਜੁਰਮ ਦੀ ਸਜ਼ਾ ਭੁਗਤਣ ਲਈ ਤੈਨੂੰ ਥਾਣੇ ਚੱਲਣਾ ਪਏਗਾ ਚੋਰਾ ਨਾ ਨਾ ਨੂਰ ਹਲਵ ਮੇਰੇ ਪੁੱਤ ਨੂੰ ਥਾਣੇ ਲੈ ਕੇ ਨਾ ਜਾਈ ਇਹ ਮੇਰੀ ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਸਵਾਲ ਹੈ ਮੰਦਾ ਤੂੰ ਵੀ ਇੱਜ਼ਤਦਾਰ ਹੈ ਪਿੰਡ ਦੇ ਲੋਕ ਮੈਨੂੰ ਵੀ ਚਾਹੁੰਦੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਦੇ ਪੁੱਤਰ ਨੇ ਜਵਾਨੀ ਦੇ ਜੋਸ਼ ਜਿਹੜੀ ਗਲਤੀ ਕੀਤੀ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ ਲਈ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੇ ਹੱਥ ਪਾਉਂਦਾ ਫਿਰ ਇਹਦਾ ਪਹਿਲਾ ਜ਼ੁਰਮ ਸਮਝ ਕੇ ਮਾਫ਼ ਕਰ ਦੇ ਫਿਰ ਕਦੀ ਗਲਤੀ ਕਰੇ ਤੇ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਇਹਨੂੰ ਸਜ਼ਾ ਦੇ ਦੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਬੋਲਾਂਗਾ ਨੂਰ ਆਲਮਾ ਨਹੀਂ ਬੋਲਾਂਗਾ ਬਸ ਮੇਰੇ ਅੱਗੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਪੁੱਤਰ ਦੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਕੜੀ ਤੋਂ ਬਚਾ ਲੈ ਜਾਮੂ ਹੁਣ ਇਹੋ ਹੱਥ ਚੁੱਕ ਕੇ ਰੱਬ ਅੱਗੇ ਦੁਆ ਕਰ ਉਹ ਤੇਰੀ ਇਸ ਭੈੜੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਨੇਕੀ ਦੀ ਆਦਤ ਹੈ ਆ ਜਾ ਰਿਹਾ ਚਲੀਏ ਚਲੋ ਚੌਧਰੀ ਜੀ ਅੱਬਾ ਤੂੰ ਨੂਰ ਆਲਮ ਅੱਗੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਸਾਡੀ ਇੱਜ਼ਤ ਮਿੱਟ ਚਲੋ ਦਿੱਤੀ ਔਰ ਬੇਵਕੂਫਾ ਅੱਬੇ ਨੇ ਜੋ ਕੁਛ ਕੀਤਾ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਕੀਤਾ ਨਹੀਂ ਲਾਲਾ ਅੱਬੇ ਨੇ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਪਾਗਲ ਨਾ ਬਣਿਆ ਕਰੋ ਮਾਨੂ ਜਾਣੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਿੱਥੇ ਤਾਕਤ ਕੰਮ ਨਾ ਆਵੇ ਉੱਥੇ ਸਿਆਸਤ ਕੋਲੋਂ ਕੰਮ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਅੱਜ ਦੀ ਬਲਾ ਮੈਂ ਡਾਲ ਦਿੱਤੀ ਜੇ ਕੱਲ ਨੂੰ ਕੋਈ ਮੌਕਾ ਬਣਿਆ ਤਾਂ ਨੂਰ ਆਲਮ ਦਾ ਸਿਰ ਮੇਰੇ ਕਦਮਾਂ ਚੋਂ ਵੇਖ ਲਈ ਓਏ ਨਾ ਸੌਣਾ ਨਾ ਸੌਣ ਦੇਣਾ ਚੁੱਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅੱਜ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ
ਕਰਦੀਆਂ ਤੇ ਪਾਵਾ ਫੁੱਲ ਗਏ ਨੂਰ ਆਲਮਾ ਹੁਣ ਇਸ ਪੱਥਰ ਨੂੰ ਆਪ ਕੇ ਚੁੱਕ ਮੇਰੇ ਮਾਲਕ ਨੂੰ ਕਾਹਦੇ ਲਈ ਬੁਲਾਉਣਾ ਇਹ ਪੱਥਰ ਤੇਰੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਨਹੀਂ ਚੁੱਕਿਆ ਜਾਣਾ ਮਾਨੂੰ ਹਾਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਚੁੱਕਿਆ ਜਾਣਾ ਮੈਂ ਕਿਸੇ ਫਕੀਰ ਦਾ ਨਹੀਂ ਸ਼ੇਰਨੀ ਦਾ ਦੁੱਧ ਪੀਤਾ ਸ਼ੇਰਨੀ ਦਾ ਮਾਣੂ ਤੂੰ ਬਿਲਕੁਲ ਇਮਰਦਾਰ ਨਿਕਲੇ ਪਰ ਇਹ ਮੇਲੇ ਸਾਡੀ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਕਰਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ ਪੁੱਤਰ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ ਮੁਕਾਬਲੇ ਕੈਦਿਕ ਤੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਜਵਾਨ ਨੇ ਤੇ ਹਾਰਨਾ ਹੀ ਹੁੰਦਾ ਪਰ ਕਦੇ ਚਾਚੇ ਦੀਆਂ ਤੇ ਕਦੇ ਬਾਬੇ ਦੀਆਂ ਬਸ ਹੋਇਆ ਬਾ ਹੁਣ ਮੈਂ ਤੇਰੀ ਕੋਈ ਸਿਆਸਤ ਨਹੀਂ ਮੈਂ ਇਸ ਦੇਸ਼ ਦਾ ਫਜ਼ਲ ਮੈਂ ਆਪ ਲਾਗਾ ਤੇਰਾ ਨਾਂ ਨੂਰ ਦੀ ਨਾ ਤੈਨੂੰ ਪੁੱਤਰ ਦੇ ਵਿਆਹ ਦੀ ਢੇਰ ਢੇਰ ਮੁਬਾਰਕ ਹੋਵੇ ਖੈਰ ਮੁਬਾਰਕ ਚੌਧਰੀ ਮੈਂ ਸ਼ੁਕਰ ਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਤੇਰਾ ਤੇ ਤੇਰਿਆਂ ਪੁੱਤਰਾਂ ਦਾ ਜਿਹਨਾਂ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਦੀ ਜਾਈਆਂ ਲਾ ਕੇ ਤੇ ਜਾਈ ਦੀ ਸ਼ਾਨ ਵਧਾ ਦਿੱਤੀ ਕਿਉਂ ਚੌਧਰੀ ਮੁਲਾਜ਼ਮ ਜੀ ਮੈਂ ਤੂੰ ਗਲਤ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਚਾਚਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਕਹਿ ਰਿਹਾ ਜਾਮੂ ਤੇ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਦੇ ਆਉਣ ਨਾਲ ਸਿਰਫ ਜੱਜ ਦੀ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੀ ਸ਼ਾਨ ਵੀ ਵੱਧ ਗਈ ਹੈ ਓਏ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਕੁਝ ਹੋਰ ਸ਼ਾਨ ਵਧਾਉਣ ਲਈ ਅਸੀਂ ਦੂਜਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਵੀ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਕੀ ਮਤਲਬ ਮਤਲਬ ਹੈ ਵੇ ਚੌਧਰੀ ਕੁੜੀ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਤੇ ਮੁੰਡਾ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦਾ ਇਸ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਮੌਕੇ ਦੇ ਟੋਲੀ ਚੁੱਕਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਇਸ ਘਰ ਵਿੱਚ ਤਵਾਇਫ ਨਚਾ ਕੇ ਆਪਣਾ ਰੂਹ ਰਾਜ਼ੀ ਕਰਾਂ ਨਹੀਂ ਅਮਾਨੋ ਤੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਨਾ ਕਿ ਅੱਜ ਤੱਕ ਮੇਰੇ ਪਿੰਡ 'ਚ ਨਾ ਹੀ ਤਵਾਇਫ ਨੱਚੀ ਹੈ ਤੇ ਨਾ ਹੀ ਨੱਚੇਗੀ ਤੇ ਨਾ ਹੀ ਅੱਗੋਂ ਤੋਂ ਕਮਾਈ ਦਾ ਲਾਲ ਨਚਾ ਸਕੇਗਾ ਇਹ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਹੈ ਇਸ ਘਰ ਚੋਰੀ ਕਰਕੇ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਮੈਂ ਤੋੜੇ ਸੀ ਚੌਧਰੀ ਅੱਜ ਵੀ ਮੈਂ ਹੀ ਤੋੜਾਂਗਾ ਪਰ ਨਾ ਭੁੱਲ ਮਾਨੋ ਜਦੋਂ ਤੂੰ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਤੋੜਿਆ ਸੀ ਤੇ ਤੇਰੇ ਪਿਓ ਨੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਚੋਰੀ ਦਾ ਮਾਲ ਵਾਪਸ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਚੌਧਰੀ ਚੋਰੀ ਮੈਂ ਕੀਤੀ ਸੀ ਮਾਲ ਮੇਰੇ ਪਿਓ ਨੇ ਵਾਪਸ ਕੀਤਾ ਅੱਜ ਮੈਂ ਤੇਰਾ ਦੂਜਾ ਕਾਨੂੰਨ ਤਵਾਇਫ ਨਚਾ ਕੇ ਤੋੜਾਂ ਬਕਵਾਸ ਨਾ ਕਰ ਪਿਆ ਗਿਆ ਤਾ ਨਹੀਂ ਚੌਧਰੀ ਮੁਜਰਾ ਜ਼ਰੂਰ ਹੋਵੇਗਾ ਓਏ ਜਾ ਰਿਹਾ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਮੈਂ ਠੀਕ ਕਹਿ ਰਿਹਾ ਚੌਧਰੀ ਇੱਥੇ ਮੁਜਰਾ ਤੇ ਜ਼ਰੂਰ ਹੋਵੇਗਾ ਪਰ ਤਵਾਇਫ ਨਹੀਂ ਨਚੇਗੀ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਬਗੈਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਲੱਖਾਂ ਨੱਚਣੀ ਚੁੱਪ ਕੈਦ ਤੋਂ ਮੈਂ ਇੱਕ ਲੱਤ ਖਲੋ ਕੇ ਕੱਟ ਲਾਂਗਾ ਤੂੰ ਤੇ ਕੈਦ ਕੱਟ ਹੀ ਲੈਂਦਾ ਸਾਰੀ ਦੇਰ ਦਾ
सोना ते ऐस गलत है तेरे ऐस में तुम पुत्र ने अजय के राज के तेरी शक्ल भी नहीं सी देखी कि तुझे ही चाहिए जो तूने मेरे गुरु ऐस किया कि मेरा अब्बा किथे रे ते फिर तो ही दस मैं मुझे जवाब दे आऊंगी तू तो पुत्र नो जवाब दे ही लेंगी साबरा पर मैंनू ये दस जे चौधरी के पुत्र ने अपनी मां नूं पुछया कि मेरा अब्बा किथे वे ते ओह बेचारी की जवाब देगी मेरा ते चुदरानी दा की मुकाबला जारी है अब्बा चुदरानी दा पुत्र ते प्यो दी जायदाद दा वारिस है मेरे पुत्र नूं मां दे हथां दे सिवा विरासत च कुछ नहीं मिलिया चौधरी दे पुत्र ते सोने चांदी दे खजाने नाल खेड़दे खेड़दे जवान हो जांदे ने पर मेरे दी मां दे पुत्र नूं जवान होने लगे बड़ी देर लगती है बड़ी देर लगती है देर से लगेगी पुत्र ओए अरे हो जा अनेर पावांगा ते जारे दे सीने विच मेरे पुत्र दी कबर खोलो दूंगा फट लग जाएगा बाद अद्धी रात वेली गोली चलन की आवाज आई है फायदा माचा पिंड विच गोली चली है तो पुत्र चंद का पलंग भी खाली है रब खैर ही करे खातिर बख्शा चल गई है ये दसा गुजराने डाका मेरे घर च पिया है ते कबर उस चौधरी की कंब की आनी है मेरा चंद पुत्र सिर्फ अपने प्यो की जायदाद का ही नहीं वो दे खून के कानून का भी वारिस है वो तेरा माल अपने पिंड की जूई चो बाहर नहीं जान देगा भाई तेरी इस दलेरी तू की नाम तेरा मेरा नाम चंद पर तू अद्धी रात वेला घरों बाहर क्यों निकले तेरे वर्गे डाकू के चेहरे तो नकाब ला ली चंद हमेशा रात से हनेरे च निकलते ही डाकुआ भगवान ना करो जे अपने मोढ़िया के सिर सलामत वेखना चाहे तो मेरी राह छड़ दे वरना मेरे एक इशारे तो पर बेशुमार गोलियां तेरे सीने च डाकुआ तेरे साथियों ने ते तेरे इशारे तो पांच गोलियां चलाईया ने ते मैनू गोली चलाने लई किसे दे इशारे की लोड़ नहीं होए Thank you.
ਬੰਦਾ ਹੋਇਆ ਸਾਜ ਬਣ ਕੇ ਅੱਜ ਬੰਦੂਕ ਲੈ ਕੇ ਕਿੱਥੇ ਤੁਰ ਪਿਆ ਪੁੱਛੋ ਮੈਂ ਸ਼ਿਕਾਰ ਮਾਰਨ ਚੱਲਿਆ ਦਾਦਾ ਬਈ ਸ਼ਿਕਾਰ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੀ ਚੂਝ ਖੇਡੀ ਉਹ ਨੇਰੂ ਪਾਰਲੇ ਬੰਦੇ ਨਾ ਜਾਈ ਵੇਖਣਾ ਵੀ ਉੱਧਰ ਸਾਡੀ ਪੁਰਾਣੀ ਦੁਸ਼ਮਣੀ ਹੈ ਉਹ ਦੁਸ਼ਮਣੀ ਹੈ ਤਾਂ ਫੇਰ ਕੀ ਹੋਇਆ ਦਾਦਾ ਮੇਰੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਕੋਈ ਚੂੜੀਆਂ ਨਹੀਂ ਬੰਦੂਕ ਹੈ ਦੁਸ਼ਮਣ ਸਾਹਮਣੇ ਆਵੇਗਾ ਤੇ ਨਿਕਲ ਜਾਂਦਾ ਸਲਾਮ ਛੋਟੇ ਚਾਦਰ ਜੀ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਖਬਰ ਹੈ ਨੂਰ ਆਲਮ ਵੀ ਆਪਣੀ ਹਯਾਤੀ ਬੜੇ ਫਖਰ ਨਾਲ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਕਿ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਚ ਨਾ ਚੋਰੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਨਾ ਤਵਾਇਫ ਨੱਚ ਸਕਦੀ ਹੈ ਪਰ ਡਾਕਾ ਤੇ ਰਾਤ ਦੇ ਹਨੇਰੇ ਚ ਪੈ ਗਿਆ ਹੁਣ ਦਿਨ ਦੇ ਚਾਨਣ ਚੋਂ ਤਵਾਇਫ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਨੱਚੇਗੀ ਅੱਧੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਖੁਸ਼ ਹੋ ਗਏ ਚੌਧਰੀ ਜੀ ਪੂਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਲਵੋ ਪੂਰੀ ਗੱਲ ਸੁਣਾ ਹੋਏ ਡਾਕਾ ਪੈਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੀ ਹੋਇਆ ਹੋਇਆ ਇਹ ਵੇ ਚੌਧਰੀ ਜੀ ਨੂਰ ਆਲਮ ਦੇ ਪੁੱਤਰ ਚੰਨ ਨੇ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਨਹੀਂ ਟੁੱਟਣ ਦਿੱਤਾ ਕੀ ਮਤਲਬ ਮਤਲਬ ਇਹ ਵੇ ਜੀ ਕਿ ਚੰਨ ਨੇ ਡਾਕੂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੀ ਜੂਹ ਚੋਂ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਸੀ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਉਹਨੇ ਬੜੀ ਦਲੇਰੀ ਤੇ ਜੀਦਾਰੀ ਨਾਲ ਡਾਕੂਆਂ ਕੋਲ ਲੁੱਟਦਾ ਮਾਰ ਵੀ ਖੋ ਲਿਆ ਤੇ ਡਾਕੂਆਂ ਦੇ ਸਰਦਾਰ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਦੇ ਹਵਾਲੇ ਵੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਵੇ ਕਿ ਨੂਰ ਆਲਮ ਦਾ ਪੁੱਤਰ ਚੰਨ ਵੀ ਆਪਣੇ ਪਿਓ ਤੇ ਹੀ ਗਿਆ ਹਾਂ ਚੌਧਰੀ ਜੀ ਮੈਂ ਤੇ ਇਹ ਵੀ ਸੁਣਿਆ ਚੰਨ ਦਾ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਚ ਇਹੋ ਜਿਹਾ ਦਬਕਾ ਹੈ ਉਸ ਪਿੰਡ ਦੀ ਕੋਈ ਜਵਾਨ ਮੁਟਿਆਰ ਮੇਰੇ ਸਿਰ ਵੀ ਜਾ ਰਹੀ ਹੋਵੇ ਤੇ ਕੋਈ ਜਵਾਨ ਗੱਭਰੂ ਉਹਦੇ ਵੱਲ ਮੇਰੀ ਅੱਖ ਨਾਲ ਤੱਕਣ ਦੀ ਜ਼ੁਰਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਕਿੱਡੇ ਖੁਸ਼ ਨਸੀਬ ਨੇ ਉਸ ਪਿੰਡ ਦੇ ਮਾਪੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਇਹ ਵੀ ਫਿਕਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਧੀ ਜਵਾਨ ਹੋ ਗਈ Thank you.
मतलब?
मेरे कोठे ते चीता आ गया शेरू पहलवान। ओए मेरे वर्गे शेर दी चूच चीता किसना आ सकता है। हुण दस ते तू शेर है हा? ओए गिद्दर दी मां अपने पुत्र दा नां शेर भी रख दे ते ओ रहंदा फेर भी गिद्दर ही है। शेर नहीं बन जांदा शेरू। ओए गिद्दर दे जुत्ते तो शेर दी खल लै गई। वो तेरा ये उलिया देख के कोई पैर बदमाश हेठे आन की जरूरत नहीं करेगा। जा तू बाहर जाके चौकीदारी कर ते मैं अंदर मुजरा सुनिया जा। शुरू कर भाई। मैं तेरे बिना नहीं रहना, मैं तेरे बिना नहीं रहना।
आलमी मैं उन चौधरी ने हवेली काम करने चली हूँ। मैं भी किड्डा बद नसीब ब्यौमा तेरी मेहनत मजदूरी के सहारे से जी रहा। यहोजी गल करा कर अपा मैं तेरे पुत्रा वर्गी थी तेरी खिदमत करना मेरा फर्ज है ते नाले जब तक तेरे की हिम्मत सी चौधरी निभाई बीजी तू कर सकती ते हूँ उन्होंने हवेली मैं काम करनी है। यह तो दुख वाली गल है चौधरिया की हवेली च काम कर तू जानी है तो फिक्र मैनू लगी रही है। फिक्र वाली तेरी गल है इना चौधरिया की नजर च साढ़े से गरीबा की इज्जत का कोई जिस हवेली च तू काम करने जानी है उस हवेली च शेरे चौधरी वर्गा शैतान भी रहा है। मैं ऐसे गल तो डरना दिए जे किसी दिन शेरे चौधरी ने तेरी इज्जत वाल हाथ बताया तो हाथ कौन टकेगा। असि सब इंसान हाँ ते सारे इंसान बराबर होंगे ने समझी समझ गई चौधरी जी। फिर वही गल जिस तरह मैं तेनू रेशमा कहना होना ना उस तरह तू भी मैनू चौधरी जी नहीं चीता कह कर। मैनू चीता कहना तेरे लिए कोई हैरानी वाली गल तो नहीं ना। नहीं मेरे लिए तो बड़ी बड़ी खुशी की गल है खबर है मैंने खुशी रास आनी नहीं कहने की मतलब मेरा मतलब तू जितना शरबत का ग्लास पी ले तेरी प्यास बुझ जाए। मैं तो गलों में शरबत पीना ही भूल गया। लाला शरबत पी ले ते जाके हुन दादे दी भी गल सुन ले ओ तेनू सवेर दा उड़ीक रे किथे दादा खूते के डेरे ते ना खूते ते ना डेरे ते दादा हैगा पुरानी हवेली जिथे तेरी मां दी कबरे लाला जी दादा खैर नाल बुलाए बुलाया इस बच्चे पुत्र कि अज तक मैं वो गल दसते हाँ जो तू कदे पुछी नहीं क्योंकि मेरी मां की कबर हवेली प्यो की कब्रस्तान आहो दादा मैं आप आया मैं की वजह असल गल ये पुत्र कि अज तो 20 साल पहला जो तेरा प्यो कतल होया तेरी मां भी उस सदमे मर गई सी इस मिस्टर ने मरण तो पहला दो गल्लां कीतियां सन। पहली गल तेरी मां ने आखी सी कि मेरी कबर इस हवेली विच बनाना दूजी गल उन्हें आखी सी कि जो चीता जवान हो जाए तो उन्हें कहना कि मेरी कबर से बाबा ले ये मेरी वसीयत भी है आखिरी ख्वाहिश भी जिन्हों पूरा करना मेरे पुत्र का फर्ज है। मैं तो अपना फर्ज पूरा कर ही दियांगा दादा पर तू मैनू एक दस एक गल तू मैनू लाकी नहीं सी दस इसलिए पुत्र के तेरे प्यो का कातल जेल में उम्र कैद की सजा कट रहा है। मैं सोचे असी जिसन जेल चुरिया होके आएगा उस दिन तेन एक गल दसागा अज कल चो आने वाला है। मां मैनु कसम है तेरी कबर की इस मिट्टी दी जिस दिन मेरे प्यो का कातल जेलों रिहा होके आ गया तेरी कबर ते दीवार जरूर पालांगा जरूर पालांगा। Thank you.
ਤੇ ਸਹੀ ਗੱਲ ਕੀ ਲਈ ਇਹਦਾ ਚਲਾਣ ਇੱਥੇ ਕਿਸ ਹਾਲ अपने अपने सा डक लाओ पैरों भी मिट्टी ना छक लो इस नहीं खोरी दे बस जेल के छोटे जिन्हें दरवाजे चो एक बड़ी वही बुला पवन आ रही है जलूस कटन लई एडे थोड़े बंदे इना पल्लिया ते तेरी जैकेट पा के ना दम पक कर दिता हूं तो बंदे ना कह इथों निकलन वाली गल कर कोई गल नहीं बदमाश सारी पुरानी आदत है चट कर असी जेलों बाहर आके एक अद बंदे दा मन काना पांदे ये सानू सुख नहीं आंदा सोने तो किसी साहब जो ही कर ले कुछ नहीं हमें बस गल की थी ओए कंब कंब ये तेरा फर्ज है राठी कि जदों साडा सिर जेल दे दरवाजे तो बाहर निकलदा तू लपक के हाथ साडे गल च पा देंदा ओए एडी लेट क्यों ओए भाजी किसी और लईए और कौन है जीरू बदमाश ओए साडे होंदे जीरू बीती माश कौन है ओए फिर तो जरा गरी का तेल ला लें तो जरा चस लें अब आजी राजा ओए चुप कर कतल हो जाएगा की खिदमत करा कोई अन्न पानी कोई दुध लस्सी इस वेले कोई हाजिर गल ये कि तू है मेरा इसलिए परौना इसलिए कि मेरे डेरे से आया है जब तक मैं तुम कुछ खुआ ख्याल नहीं लाएगा मैं तुम जान नहीं देना ठीक है जे गल है तो मैं रोटी ते जाके अपने पिंड खावांगा इत्थे तेरा दिल रखने लई मैं लस्सी पी लेंगा ठीक है अगलू जा छन्ना धो के लिया लस्सी नहीं ना तौल दी कोई लोड़ नहीं ओए असी किस्ता विच लस्सी पीण दे आदी नहीं ਮਕਾਨੀ ਲੱਸੀ ਨੇ ਤੇ ਸੀਨੇ ਠੰਡ ਪਾ ਦਿੱਤੀ ਨਾਲੇ ਸਫ਼ਰ ਦਾ ਵੀ ਸਾਰਾ ਥਕੇਵਾ ਲਾ ਦਿੱਤਾ ਹੋਰ ਮੰਗਾ ਦਿਆਂ ਬਾਬੀ ਵਾਹ ਜਾਨਵਰ ਤੇ ਬੜੇ ਕਮਾਲ ਰੱਖੇ ਹੋਏ ਨੇ मेरे दो ही शौक ने चीतिया जान बनाना या सवारी ली सुथरा जानवर रखना तेरे दो ही शौक बड़े चंगे ने मैनू बहुत ही पसंद है भाई बोल इस कौड़ी का की मुल दिया जीतिया
जिहड़ा जानवर मैं अपने शौक लई रखना वा ना वो मैं कदे वेचिया नहीं जन मैं तेरे नाल सौदेबाजी नहीं करांगा अपने बत्तियां दंदा विच्चों जिहो जिहा मुल मंगेगा मैं तेनू दियांगा बोल मैं की दिया कोई चीतिया ये मेरा असूल है कि मैं जिहा जानवर अपने शौक लई रखना वा ओनू मैं कदे वेचिया नहीं ते जे देना ही पै जावे ते रब दे नां दा दे देना वा तेरा उसूल भी सुन लै जेड़ी शह मैनू पसंद आ जाए वो मैनू मोह मंगे मुल ना मिले तो मैं उन्हू खोक के भी ले जाना अश्के भाई तेरी जी दारी तो कनू अपनिया बाहों ते इन्ना ही माण है जीतिया फिर खो के लै जाना तो बड़ी दूर की गल है गल कह के दिल खुश कर दिता ले भी चन्ना हूं मैं कौड़ी खोल के लै चलिया वा जे प्यो का पुत्र है तो मेरा हाथ रोक के वखा नहीं अ चन्ना नहीं की गल कर जवाना नमक खा लिया हाथ चुकना नमक खराबा का काम ही तेरा नमक कदो मेरा नमक खादा खादा नमक मैं नमक वाली लस्सी पी जाए चन्ना बड़ा नसीबा वाला है तेरे नसीबा की चमक ते तेरी लस्सी दे नमक ने तेरी जिंदगी दे कुछ सा और बढ़ा दिते ने ते उ छड़ कर मेरे जिस्म विचों तेरी लस्सी का नमक पसीना बन के नहीं निकल जाता मैं तेरे ते हाथ नहीं चुकांगा ते भी सुन ले तेरे डेरे ते कौड़ी मेरी अमानत ही एदी हिफाजत करी मैनू लैण जरूर आवांगा जीत्या जदों मेरे डेरे तो कौड़ी खोलन लई आएगा ते मैं तेरी चुरत दा एहतराम करांगा ते जे खोल के लै जाएगा ते मैं तेरी बहादरी नूं सलाम करांगा गुलाब के फूल से भी खुशबू कितों आ रही है ये खुशबू मशरक वालों आ रही है मशरक कितने पाकिस्तान टाइम के कोल मैंने पता आओ मैं क्या पहलवान जी मैं तो
कैदी दिया पुत्रा सानू दस्या क्यों नहीं इतने तारा कड़न वाली मुटियार भी रही है वो इतने तारा कड़न वाली मुटियार ही नहीं अथरे ते जीदार कबरू भी रेंदे ने मैं एक गल पूछा पूछ की गल मारेगा ते नहीं ओ मार खाने वाली गल होगी तो मार भी पै जाएगी पूछ तो सही गल की है पूछना ऐ वे कि तेनू टगे मज्जां दे कोड़ियां दे सिवा होर कोई शै चंगी नहीं लगती चंगी क्यों नहीं लगती पर सुथरी जी कोड़ी होवे ओहो ओही गल कीती आ ना जिदा मैनू डर सी तू कोड़ी ते दुश्मन दा नां ते लिता है पर मेरा नां तेरी जुबान ते चली ना होवे ते
ਜਿਹੜਾ ਨਾਂ ਤੇਲੇ ਚੋਲੇ ਨਾ ਉਹਨੂੰ ਜ਼ਬਾਨ ਤੇ ਲਿਆਣਾ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜੇ ਇਹ ਗੱਲ ਏ ਤੇ ਫਿਰ ਘੋੜੀਆਂ ਨੂੰ ਮੇਰੀਆਂ ਸੋਕਣਾ ਕਿਉਂ ਬਣਾਇਆ ਏ ਤੇਰੇ ਕੋਲ ਤੇ ਪਹਿਲੇ ਹੀ ਇੰਨੀਆਂ ਘੋੜੀਆਂ ਨੇ ਅੱਜ ਫਿਰ ਇੱਕ ਨਵੀਂ ਘੋੜੀ ਖਰੀਦ ਲਿਆਏ ਤੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਹੋਵੇ ਪਾਗਲੇ ਕਿ ਇਹ ਘੋੜੀ ਕੀ ਬਲਾ ਏ ਇਹਦੀ ਪਛਾਣ ਦੀ ਕਿਸੇ ਮੇਰੇ ਵਰਗੇ ਸ਼ਾਹ ਸਵਾਰ ਨੂੰ ਹੀ ਹੋ ਸਕਦੀ ਏ ਤੂੰ ਕਦੇ ਘੋੜੀ ਤੇ ਬੈਠੀ ਹੋਵੇ ਤੇ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਹੋਵੇ ਨਾ ਇਹ ਕੀ ਸ਼ਾਹ ਏ ਜੇ ਇਹ ਗੱਲ ਏ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਇਸ ਘੋੜੀ ਤੇ ਸਵਾਰੀ ਕਰਕੇ ਦੱਸ ਦਿਆਂਗੀ ਕਿ ਮੈਂ ਕੀ ਸ਼ਾਹ ਉਹ ਚੱਲੀ ਹੋ ਗਈ ਏ ਇਹ ਘੋੜੀ ਤੇ ਬੜੀ ਮੂੰਹ ਜ਼ੋਰ ਤੇ ਅਤਰੀ ਏ ਪਰਵਾਹੀ ਨਹੀਂ ਜੇ ਇਹ ਮੂੰਹ ਜ਼ੋਰ ਏ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਸ਼ਹਿ ਜ਼ੋਰ ਆ ਜੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਜੈਸੇ ਜਵਾਨ ਨੂੰ ਪਿਆਰ ਦੀ ਨੱਥ ਪਾ ਸਕਦੀ ਹਾਂ ਤੇ ਫਿਰ ਇਹ ਘੋੜੀ ਮੇਰੇ ਲਈ ਕੀ ਸ਼ਹਿ ਅਸ਼ਕੇ ਬਈ ਅਸ਼ਕੇ ਤੂੰ ਸਿਰਫ ਅਥਰੇ ਮੁਟਿਆਰ ਹੀ ਨਹੀਂ ਇੱਕ ਅੱਛੀ ਸਵਾਰ ਵੀ ਸਵਾਰ ਤੇ ਵੇਖੇ ਸਨ ਪਰ ਇੱਕ ਮੁਟਿਆਰ ਵੀ ਸ਼ਹਿ ਸਵਾਰ ਹੋ ਸਕਦੀ ਏ ਅੱਜ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਤੱਕੀ ਐ ਸ਼ਹਿ ਸਵਾਰੀ ਏ ਫੇਰ ਰੋਵੇਂ ਤੱਕਣ ਨੂੰ ਇਹ ਦੱਸ ਮੇਰਾ ਰਾਹ ਕਿਉਂ ਡੱਕਿਆ ਹੋਇਆ ਤੇਰੇ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਤੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦਿਆਂਗਾ ਬਾਅਦ ਪਹਿਲਾਂ ਜੋ ਕੁਝ ਮੈਂ ਤੱਕਿਆ ਉਹਦੀ ਤਰੀਫ ਤੇ ਕਰ ਲੈਣ ਦੇ ਸ਼ਹਿ ਸਵਾਰੀ ਏ ਆਹਾ ਸਦਕੇ ਜਾਓ ਸੋਹਣੇ ਰੱਬ ਤੋਂ ਜਿਹਨੇ ਏਡੀ ਸੋਹਣੀ ਸ਼ੈ ਬਣਾਈ ਸਰੂ ਦੇ ਬੂਟੇ ਵਰਗਾ ਕੱਚ ਗੂੰਜ ਵਰਗੀ ਦੌੜ ਰੇਸ਼ਮ ਵਰਗੇ ਵਾਲ ਤੇ ਹਿਰਨੀ ਵਰਗੀ ਅੱਖ ਤੇ ਨਾ ਹੀ ਮਹਿਰੀਆਂ ਤੇ ਨਾ ਹੀ ਕੂੰਜ ਮੈਂ ਸ਼ੇ ਦੀਆਂ ਸ਼ੇ ਤੇ ਹੁਣ ਤੂੰ ਹੋਰ ਕੁਝ ਕਹੇਗਾ ਸੋਹਣਾ ਜਾਨਵਰ ਵੇਚਣਾ ਕਿ ਇਹ ਗੱਲ ਤੂੰ ਘੋੜੀ ਦੇ ਮਾਲਿਕ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਉਹ ਇਸ ਘੋੜੀ ਦਾ ਨਹੀਂ ਤੇਰੀ ਗੱਲ ਦਾ ਮੁੱਲ ਜ਼ਰੂਰ ਪਾਉਂਦਾ ਕੌਣ ਹੈ ਇਸ ਘੋੜੀ ਦਾ ਮਾਲਕ ਕਿਹਦੀ ਹੈ ਘੋੜੀ ਏ ਘੋੜੀ ਕਿਹਦੀ ਏ ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਮਾਲਿਕ ਏ ਤੂੰ ਰਹਿਣ ਵਾਲੀ ਕਿਹੜੇ ਪਿੰਡ ਦੀ ਏ ਸ਼ਹਿ ਸਵਾਰੀ ਏ ਜਿਸ ਪਿੰਡ ਇਸ ਘੋੜੀ ਦਾ ਮਾਲਿਕ ਰਹਿੰਦਾ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਜਿਹਦੀ ਇਹ ਘੋੜੀ ਏ ਉਹ ਘੋੜੀ ਦਾ ਮਾਲਿਕ ਘੱਟ ਤੇ ਤੇਰਾ ਮਾਲਿਕ ਬਹੁਤ ਹੈ ਇਸ ਲਈ ਉਹਦਾ ਨਾਂ ਤੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਤੇ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਪਰ ਮੈਨੂੰ ਕੀ ਉਹ ਘੋੜੀ ਦਾ ਮਾਲਕ ਏ ਮੈਂ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਮਾਲਕ ਆ ਜਿਹੜੀ ਸ਼ੈ ਮੈਨੂੰ ਪਸੰਦ ਆ ਜਾਏ ਉਹ ਜਿਹੜੇ ਮੁੱਲ ਵੀ ਮੈਨੂੰ ਮਿਲ ਜਾਏ ਮੈਂ ਖਰੀਦ ਲੈਣਾ ਹੁਣ ਤੇ ਇਹ ਗੱਲ ਜਵਾਨਾ ਤੇ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਇਹ ਘੋੜੀ ਆਪਣੀ ਮੌਤ ਤੇ ਮੁੱਲ ਖਰੀਦਣੀ ਚਾਹੀਦੀ ਪਸੰਦ ਦੀ ਸ਼ੈ ਮੌਤ ਦੇ ਮੁੱਲ ਵੀ ਮਿਲ ਜਾਏ ਤੇ ਜਵਾਨਾਂ ਲਈ ਇਹ ਸੌਦਾ ਮਹਿੰਗਾ ਨਹੀਂ ਸ਼ੁਕਰ ਕਰ ਮੈਨੂੰ ਸਿਰਫ ਘੋੜੀ ਪਸੰਦ ਆ ਗਈ ਤੇ ਹੁਣ ਇਹਦੀ ਬਾਗ ਮੇਰੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਏ ਮੁਟਿਆਰੇ ਤੂੰ ਮੇਰੀ ਘੋੜੀ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਤੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਪਹੁੰਚ ਜਾ ਤੂੰ ਇਸ ਘੋੜੀ ਦੇ ਮਾਲਕ ਦਾ ਨਾਂ ਤੇ ਦੱਸਿਆ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਆਪਣਾ ਨਾਂ ਦੱਸ ਦੇਣਾ ਮੇਰਾ ਨਾਂ ਹੈ ਚਿੱਟਾ ਚੌਧਰੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਤੇ ਇਸ ਘੋੜੀ ਦੇ ਮਾਲਿਕ ਨੂੰ ਕਹਿ ਦੇਈ ਕੋਹੇ ਦਾ ਮੁੱਲ ਵਸੂਲ ਕਰਨ ਲਈ ਉੱਚੇ ਪਿੰਡ ਪਹੁੰਚ ਵੇ ਅਕਲ ਦੇ ਅੰਨਿਆ
चंद की घोड़ी से बहदे तेरी मौत तेरे मोढ़िया से सवार हो गई। कुछ भी होवे पुत्रा, मेरिया नजर एक कसूरवार तू। वो क्यों माली? वे जो चालकू ने तेरी अथरी घोड़ी से बह गई थी ते तेरा फर्ज थी उन्हें रोकना। अल्लाह ना करे जे घोड़ी तो डिगे उसकी कोई लत बांध टूट गई सारी उम्र दा रोक लैंदे बस बेचारी। ओहो तुसी फिक्र ना करो मां जी, वो एडी भोली ते अनाड़ी नहीं, ਉਹਨਾਂ ਦੇ ਘੋੜੀ ਤੇ ਬਹਿਣੀ ਆ ਤੁਹਾਡੀ ਮਾਜੀ ਸਰ ਚੰਗਾ ਭਲਾ ਸ਼ਾਇਦ ਬਾਹਰ ਮਾਰਦਾ। ਮੈਂ ਤਾਂ ਤਸੱਲੀਆਂ ਦੇਣ ਲਈ ਤੁਸੀਂ ਮਰਜ਼ੀ ਤੇ ਆਖੋ, ਮੈਂ ਤਾਂ ਉਦੋਂ ਤੱਕ ਫਿਕਰ ਲੱਗੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਜਦ ਤੱਕ ਖੈਰੀਅਤ ਨਾਲ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆ ਜਾਂਦੀ। ਮਾਜੀ ਚਕੋਰੀ ਆ ਗਈ ਜੀ, ਪਰ ਘੋੜੀ ਮੇਰੀ ਨਹੀਂ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਚੱਕਰ। ਸ਼ੁਕਰ ਧੀਏ ਤੂੰ ਖੈਰ ਨਾਲ ਸਹੀ ਸਲਾਮਤ ਵਾਪਸ ਆ ਗਈ। ਹਾਂ ਹਾਏ, ਇਹਦੇ 'ਚ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਵਾਲੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਸੀ ਮਾਸੀ? ਮੈਂ ਤੇ ਚੰਨ ਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਸਾਂ ਕਿ ਮੈਂ ਵੀ ਸ਼ਹਿ ਸਵਾਰੀ 'ਚ ਕਿਸੇ ਕੋਲੋਂ ਘੱਟ ਨਹੀਂ। ਚਕੋਰੀ ਤੂੰ ਗਈ ਮੇਰੀ ਘੋੜੀ ਤੇ ਸੈ ਤੇ ਆਈ ਇਸ ਘੋੜੀ ਤੇ, ਮੇਰੀ ਘੋੜੀ ਕਿੱਥੇ? ਤੇਰੀ ਘੋੜੀ ਇਸ ਘੋੜੀ ਦਾ ਮਾਲਿਕ ਲੈ ਗਿਆ। ਕੌਣ ਇਹਦਾ ਮਾਲਕ? ਉਹ ਉੱਚੇ ਪਿੰਡ ਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਹੈ, ਚੀਤਾ ਚੌਧਰੀ ਉਹਦਾ ਨਾਂ ਹੈ। ਚੀਤਾ ਚੌਧਰੀ? ਹਾਂ ਚੀਤਾ ਚੌਧਰੀ। ਸਨ ਪੁੱਤਰ ਜਿਹੜਾ ਘੋੜੀ ਲੈ ਗਿਆ ਤੂੰ ਜਾਣਦਾ? ਹਾਂ ਮਾਂ, ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਬੜੀ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦਾ ਵਾਂ। ਜਿਹੜੀ ਸਹਿ ਮੈਨੂੰ ਪਸੰਦ ਆ ਜਾਏ ਉਹ ਮੈਨੂੰ ਮੋਹ ਮੰਗੇ ਮੁੱਲ ਨਾ ਮਿਲੇ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਖੋ ਕੇ ਵੀ ਲੈ ਜਾਂਦਾ। ਉਹ ਖਰੀਦੀ ਵਰੀਦੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਅਜੇ ਮੁਫਤੋਂ ਮੁਫਤ। ਜਦੋਂ ਇਹਦਾ ਮੁੱਲ ਤਾਰਾਂਗਾ ਤੈਨੂੰ ਦੱਸਾਂਗਾ ਕਿੰਨੇ ਮੁੱਲੇ ਚ ਪਈਏ। ਹੈ ਕਿਉਂ? ਹਾਂ ਤੂੰ ਇਹ ਦੱਸ ਉਹ ਸ਼ੇਰਾ ਕਿੱਥੇ ਵੇ? ਚੌਧਰੀ ਸ਼ੇਰਾ ਵੱਡੇ ਚੌਧਰੀ ਉਹਨਾਂ ਖੇਰ ਦਾ ਸ਼ਹਿਰ। ਸ਼ੇਰਾ ਤੇ ਦਾਦਾ ਸ਼ਹਿਰ ਕਹਿੰਦੇ ਖੈਰ ਸੀ। ਕਮਾਲ ਚੌਧਰੀ ਜੀ, ਅੱਜ 20 ਵਰਿਆਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਿਬ ਖਾਨੂ ਦੀ ਜੇਲੋ ਰਿਹਾਈ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ? ਬੜੀ ਭੈੜੀ ਗੱਲ ਹੋਈ ਬਈ, ਬੜੀ ਭੈੜੀ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਰਾਤੀ ਦਾਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜ਼ਿਕਰ ਵੀ ਕੀਤਾ ਸੀ, ਪਰ ਸਵੇਰੇ ਘਰੋਂ ਨਿਕਲਣ ਲੱਗਿਆ ਮੈਂ ਭੁੱਲ ਹੀ ਗਿਆ। ਖੈਰ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਤਾਇਆ ਜਦੋਂ ਜੇਲੋਂ ਬਾਹਰ ਆਏਗਾ ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗ ਲਾਂਗਾ। ਤੂੰ ਥੋੜ੍ਹੀ ਅੱਗੇ ਵੱਟੇ ਵੱਟੇ ਪਾ। ਚੰਨਾ ਤੂੰ ਇੱਥੇ? ਕਮਾਲ ਏ ਯਾਰ, ਕਿਸੇ ਨੌਕਰ ਨੇ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿ ਤੂੰ ਇੱਥੇ ਬੈਠਾ ਹੈ। ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ? ਮੈਂ ਆਪਣੀ ਕੋੜੀ ਦਾ ਮੁੱਲ ਵਸੂਲ ਕਰਨ ਆਇਆ ਵਾਂ ਚੀਤਿਆ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਉਹ ਕੋੜੀ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਲੈ ਆਇਆ, ਇਹ ਤਾਂ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ। ਤੇਰੀ ਇਹ ਕੋੜੀ ਤੇ ਉਸ ਕੋੜੀ ਤੋਂ ਵੀ ਬੜੀ ਚੰਗੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਡੇਰੇ ਤੇ ਪਸੰਦ ਕੀਤੀ ਸੀ। ਖੈਰ ਕੋੜੀ ਦਾ ਸੌਦਾ ਤਾਂ ਮੈਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਕਰਾਂਗਾ, ਪਹਿਲਾਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸ ਮੈਂ ਤੇਰੀ ਕੀ ਖਿਦਮਤ ਕਰਾਂ, ਕੀ ਖਾਏਗਾ, ਕੀ ਪੀਏਗਾ? ਤੇਰਾ ਖੂਨ। ਵਾਹ ਬਈ ਵਾਹ, ਬੜਾ ਸੂਦ ਹੋਰ ਪਰਾਉਣਾ ਹੈ। ਓਏ ਉਸ ਦਿਨ ਦੋ ਲੱਸੀ ਦੇ ਘੁੱਟ ਪਿਆ ਕੇ ਮੇਰਾ ਖੂਨ ਪੀਣ ਆ ਗਿਆ। ਪਰ ਇੱਕ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖ, ਮੇਰਾ ਖੂਨ ਕੌੜਾ ਹੀ ਤੈਨੂੰ ਪੱਚੇਗਾ ਨਹੀਂ। ਓਏ ਮੇਰੀ ਗੱਲ ਨੂੰ ਮਖੌਲ ਸਮਝ ਕੇ ਟਾਲ ਨਾ ਚੀਤਿਆ, ਮੈਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਨਾ ਤੇਰੀਆਂ ਰਗਾਂ 'ਚ ਕੌੜਾ ਨਹੀਂ। ਓਏ ਤੂੰ ਮੇਰੇ ਘਰ ਆਇਆ, ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਨਾਜਾਇਜ਼ ਫਾਇਦਾ ਨਾ ਉਠਾ। ਤੂੰ ਗੋਲੀ ਵੇਚਣ ਆਇਆ, ਮਾਂ ਖਰੀਦਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਾ ਕਰ। ਇਹ ਗੱਲ ਵੇਖ, ਫੁੱਲ ਵਸੂਲ ਕਰਨ ਲਈ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਨੋਟ ਚੁੱਕ ਲੈ, ਮੈਂ ਤੇਰਾ ਹੱਥ ਨਹੀਂ ਲੱਗਾਂਗਾ। ਕੀ ਹੋਇਆ? ਇੰਨੇ ਸਾਰੇ ਨੋਟ ਤੇਰੀ ਘੋੜੀ ਦੀ ਕੀਮਤ ਤੋਂ ਘੱਟ ਨੇ ਜਾਂ ਤੇਰੀ ਔਕਾਤ ਤੋਂ ਵੱਧ ਨੇ? ਮੈਂ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਤੇ ਤੈਨੂੰ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਦੱਸਾਂਗਾ। ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਆਪਣੀ ਘੋੜੀ ਦਾ ਮੁੱਲ ਦੱਸਾਂਗਾ। ਮੇਰੀ ਘੋੜੀ ਦਾ ਮੁੱਲ ਇਹ ਵੇ
जिस कोड़ी से बह के तू इतने आया और उस कोड़ी से बह के तू अस्पताल जाएगा। चीते दे हथों चारे नू कतल कराने की सब मैं दिल च लैके मर जाना सी। वाह अब्बा मन गया था तेरी स्कीम लंबी जरूर होती है पर होती बड़ी चंगी। अच्छा अब्बा मैंने एक दस चीचा जी जो बच्चा सी तेरे हथ किस तरह लगा? आज तो 20 साल पहले की गल है तेन याद होगा जो तो मैं पहली बारी जेल च मुलाकात करने वास्ते गया तो मैं तेरे नाल एक गल की सी। कौन है तू? मैं उसे पुत्र का पियू हाँ जिदे कातल की मुलाकात करके तुम आएंगे। पर मेरा राज क्यों दसे की चाहे? अपने पुत्र के खून का बदला लेने लई मैनू तेरा पुत्र चाहिए। तेरा पुत्र? नहीं नहीं ऐ जुल्म ना करी मेरे इस मासूम पुत्र ने तेरा की बिगाड़िया है। तैनू डरन की लोड़ नहीं मैं अपने पुत्र के खून का बदला लेने लई तेरे पुत्र के लहू विच हाथ नहीं रंगने। मैं तेरे पुत्र नूं मौत नहीं जिंदगी देंगा जेड़ी मेरे इंतकाम दा खंजर बन के तेरे सुहाग दी मौत बन जाएगी। नहीं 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 मेरे को मेरा पुत्र लगूं। तेरा सुहाग उजाड़न लई तेरी गोद खाली करनी पड़ेगी। हुण ते पता लग गया खानू के चारे का पुत्र मेरे कब्जे किस तरह आया सी। हाँ बा पर अजय तेरी कहानी खत्म नहीं हुई। क्यों भाई? वो इस रही तू ये तो दसी नहीं जाहिर बीबी किधर गई मर गई है या जीती?
ਚਾਰੇ ਦੀ ਬੀਬੀ ਮੇਰੇ ਕਬਜ਼ੇ ਚ। ਅੱਬਾ ਇਹ ਤੇ ਦੱਸ ਉਹ ਕੀ ਕਿੱਥੇ? ਪੁਰਾਣੀ ਹਵੇਲੀ ਚ। ਆ ਮੇਰੇ ਨਾਲ। ਰੱਬ ਤੇ ਰਸੂਲ ਦਾ ਵਾਸਤੇ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਦੀ ਸ਼ਕਲ ਵਿਖਾ ਦੇ। ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਵਾਅਦਾ ਕਰਨੀ ਆ ਕਿ ਮੈਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਨਹੀਂ ਦੱਸਾਂਗੀ ਕਿ ਮੈਂ ਉਹਦੀ ਮਾਂ ਆ। ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਨੂੰ ਤਰਲੇ ਪਾ ਲੈ ਸਾਬਰਾਂ, ਪਰ ਤੂੰ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਚੀਤੇ ਦਾ ਚਿਹਰਾ ਉਸੇ ਦਿਨ ਵੇਖੇਂਗੀ ਜਿਸ ਦਿਨ ਤੇਰੇ ਪੁੱਤਰ ਦੇ ਹੱਥ ਤੇਰੇ ਸਵਾਗ ਦੇ ਲਹੂ ਵਿੱਚ ਰੰਗੇ ਹੋਣਗੇ। ਜਦ ਤਾਈ ਤੇਰੇ ਖਾਣ ਦੀ ਕੈਦ ਨਹੀਂ ਮੁੱਕਦੀ, ਤੈਨੂੰ ਮੇਰੀ ਕੈਦ ਦਾ ਅਜ਼ਾਬ ਸਹਿਣਾ ਹੀ ਪਏਗਾ। ਰੱਬ ਦਾ ਲੱਖ ਲੱਖ ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਤੈਨੂੰ ਹੋਸ਼ ਆ ਗਈ ਹੈ। ਤੇ ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਹਾਂ? ਕਿੱਧਰ ਆ ਮੇਰੇ ਹਾਂ? ਮਿਲਣ ਵਾਲੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕੋਲੋਂ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਮੌਤ ਚੰਗੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਰੱਬ ਦੀ ਸੌਂ ਹੁਣ ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦਾ ਪਾਣੀ ਹਰਾਮ ਹੈ ਉਸ ਵੇਲੇ ਤੱਕ ਜਿਸ ਵਕਤ ਤੱਕ ਮੈਂ ਆਪਣੇ ਦੁਸ਼ਮਣ ਦਾ ਲਹੂ ਨਹੀਂ ਪੀ ਲੈਂਦਾ। ਦੁਸ਼ਮਣ ਦਾ ਡੇਰਾ ਵੀ ਖਾਲੀ ਸੀ, ਹਵੇਲੀ ਵੀ ਵੀਰਾਨ ਨੇ। ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਚੰਨ ਗਿਆ ਕਿੱਥੇ। ਅਸ਼ਕੇ ਬਈ ਬੰਦੂਕ ਚੀਜੀਏ ਬੱਚੀਏ, ਜੇ ਚੋਰੀਆਂ ਪਾਇਆ ਲੈ ਅੱਖਾਂ ਨੇ ਬੰਦੂਕ ਫੜੀ ਲਈਏ, ਫਿਰ ਚੂੜੀਆਂ ਉਸ ਚੰਨ ਦੇ ਹੱਥਾਂ ਵਿੱਚ ਪਵਾ ਦੇ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਜਾਨ ਬਚਾ ਕੇ ਨਸ ਗਿਆ, ਗਰਕ ਹੋ ਗਿਆ, ਲੁਕ ਗਿਆ ਹੈ ਕਿਧਰੇ। ਜਦੋਂ ਵੀ ਉਹ ਲੱਭ ਪਵੇ ਚੂੜੀਆਂ ਪਵਾ ਦੇ ਉਹਨੂੰ। ਚੂੜੀਆਂ ਪਾਉਣ ਵਾਲੇ ਹੱਥਾਂ ਨੇ ਅੱਜ ਬੰਦੂਕ ਇਸ ਲਈ ਫੜ ਲਈ ਬਸਤੀਲਾ ਕਿ ਚੰਨ ਦੇ ਹੱਥ ਨੂੰ ਹੱਥ ਕੜੀ ਤੂੰ ਲਵਾ ਦਿੱਤੀ। ਕੀ ਬਕਵਾਸ ਕਰ ਰਹੀ ਹੈ? ਚੰਨ ਦੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਹੱਥਕੜੀ ਮੈਂ ਲਵਾ ਦਿੱਤੀ ਹੈ? ਐਡਾ ਪੋਲਾ ਨਾ ਬਣਵੇ ਜੇ ਤੇਰੀਆਂ ਬਾਹਾਂ ਚ ਜ਼ੋਰ ਤੇ ਖੂਨ ਚ ਗੈਰਤ ਹੁੰਦੀ ਤੇ ਫਿਰ ਹਸਪਤਾਲ ਲੱਭਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਥਾਣੇ ਚ ਰੱਪਾ ਟਿਕਾ ਕੇ ਚੰਨ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਨਾ ਕਰਾਂ ਦੋ।
ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਬਾਹਾਂ ਵਿੱਚ ਜ਼ੋਰ ਹੋਵੇ ਉਹ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਹਵਾਲਾਤ ਨਹੀਂ ਕਬਰਿਸਤਾਨ ਪਹੁੰਚਾਉਂਦੇ ਨੇ। ਜੇ ਝੂਠ ਹੋਇਆ ਤੇ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਤੇ ਚੰਨ ਨੂੰ ਕੱਲ ਦਾ ਸੂਰਜ ਵੇਖਣਾ ਨਸੀਬ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗਾ। ਜੇ ਸੱਚ ਹੋਇਆ ਤੇ ਫਿਰ ਮੇਰੇ ਉਹਨਾਂ ਵਾਰਸਾਂ ਦੀ ਖੈਰ ਨਹੀਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਹੱਥ ਘੜੀ ਲਵਾ ਕੇ ਉਸ ਦਿਲਾ ਵਾਲਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਰਿਹਾਈ ਦੀ ਕੋਈ ਖੁਸ਼ੀ ਨਹੀਂ ਸੰਤਰੀ ਬਾਦਸ਼ਾਹ। ਦੁੱਖ ਦੇਸ ਕਰਦਾ ਕਿ ਜਿਸ ਦੁਸ਼ਮਣ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮਤਾ ਲਾਇਆ ਸੀ ਉਹ ਦਿਲ ਨਿਕਲਿਆ। ਬੇਚੈਨ ਜੋ ਗਿਆ ਦਲੇਰ ਦੁਸ਼ਮਣ ਕੋਲੋਂ ਬੁੱਧਿਲ ਦੁਸ਼ਮਣ ਬਹੁਤ ਖਤਰਨਾਕ ਹੁੰਦੇ। ਮੈਂ ਤਾਂ ਰੱਬ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਅਦਾ ਕੀਤਾ ਕਿ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਤੇਰੇ ਦੁਸ਼ਮਣ ਦੀ ਜਾਨ ਬਚ ਗਈ। ਜੇ ਉਹ ਮਰ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਫਿਰ ਲੰਮਾ ਹੀ ਸਿਆਪਾ ਪੈ ਜਾਣਾ। ਰਬਟ ਮੈਂ ਲਿਖਾਈ ਸੀ ਪੁੱਤਰ ਖਾਨੂੰ ਇਸ ਲਈ ਕਿ ਜੇ ਚੀਤਾ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਮਰ ਗਿਆ ਤਾਂ ਉਹਦੇ ਕਤਲ ਦੇ ਜੁਰਮ ਵਿੱਚ ਨੂਰ ਆਲਮ ਦਾ ਪੁੱਤਰ ਚੰਨ ਵੀ ਫਾਇ ਜ਼ਰੂਰ ਲੱਗੇਗਾ। ਪਰ ਚੀਤੇ ਦੀ ਜਾਨ ਤੇ ਬਚ ਗਈ ਹੈ, ਹੁਣ ਇਸ ਰਬੜ ਦਾ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ। ਇਹ ਤਾਂ ਹੋਰ ਵੀ ਚੰਗਾ ਹੋਇਆ ਪੁੱਤਰਾ, ਹੁਣ ਜਦੋਂ ਚੀਤਾ ਜ਼ਖਮੀ ਸ਼ੇਰ ਬਣ ਕੇ ਹਸਪਤਾਲ ਚੋਂ ਨਿਕਲੇਗਾ ਫਿਰ ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਸ਼ਾਰਕ ਦਾ ਲਹੂ ਪੀਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਫਾਂਸੀ ਦੇ ਤਖ਼ਤੇ ਤੇ ਪੈਰ ਰੱਖਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਚਾਰੇ ਦੇ ਲਹੂ ਵਿੱਚ ਵੀ ਹੱਥ ਜ਼ਰੂਰ ਰੰਗੇਗਾ। ਕੀ ਸਮਝੇ? ਪੁੱਤਰ ਚੀਤਿਆ, ਉਹ ਤੂੰ ਹਸਪਤਾਲੋਂ ਕਿਉਂ ਆ ਗਿਆ? ਪੁੱਤਰ, ਹਾਲੇ ਤੇਰੇ ਜ਼ਖਮ ਕੱਚੇ ਨੇ, ਉਹ ਤੈਨੂੰ ਹਸਪਤਾਲ ਹੀ ਰਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ। ਓਏ ਪੁੱਤਰ ਚੀਤਿਆ, ਓਏ ਕਮਲਾ ਤੇ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ? ਓਏ ਬੰਦੂਕ ਦਾ ਮੂੰਹ ਨੀਵਾ ਕਰ। ਓਏ ਮੂੰਹ ਕੁਝ ਬੋਲ, ਤੈਨੂੰ ਹੋਇਆ ਕੀ ਏ? ਅੱਲੋ ਵਾਸਤੇ ਗੋਲੀ ਨਾ ਚਲਾਈ। ਓਏ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਦੱਸ, ਓਏ ਮੇਰਾ ਘਰ ਕਸੂਰ ਕੀ ਏ? ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੀਆਂ ਗੋਲੀਆਂ ਮਾਰਾ ਕੇ ਮੇਰੇ ਮੱਥੇ ਤੇ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਪੁੱਤਰੀ ਦਾ ਤੇਰੇ ਨੂੰ ਨਾ ਧੋਤਾ ਜਾਏ। ਬੋਲ, ਮੈਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦੇ ਪੁੱਤਰਾ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ। ਲੈ ਫਿਰ ਆਪਣੀ ਗਲਤੀ ਦੀ ਸਜ਼ਾ ਭੁਗਤਣ ਲਈ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾ। ਪੁੱਤਰਾ, ਉਹ ਗੋਲੀ ਮੈਂ ਚਲਾਈ, ਮੈਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦੇ, ਤੈਨੂੰ ਵਾਸਤੇ ਤੇਰੀ ਮੋਹੀ ਨੂੰ ਮਾਰ ਲਾ। ਮਾਂ, ਆ ਫਿਰ ਕੀਤਿਆ, ਤੂੰ ਦਾਦੇ ਨੂੰ ਮਾਫ ਕਰਕੇ ਬੜਾ ਚੰਗਾ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਨਹੀਂ ਤਾਇਆ, ਮੈਂ ਦਾਦੇ ਨੂੰ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਮੈਂ ਮਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਸੁਣ ਕੇ ਇਹਨੂੰ ਮਾਫ ਕੀਤਾ ਹੈ। ਪਰ ਚੱਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਸੀ, ਦਾਦੇ ਨੂੰ ਮਾਫ ਤੇ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੀ ਨਾ। ਦੂਜੀ ਗੱਲ ਇਹ ਵੇ, ਇਹ ਬੰਦੂਕ ਤੇ ਗੋਲੀਆਂ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖੀ, ਇਹ ਤੇਰੇ ਪਿਓ ਦੇ ਕਾਤਲ ਦੀ ਅਮਾਨਤ ਸੀ। ਜਿਸ ਦਿਨ ਜਾਰਾ ਜੇਲੋਂ ਰਿਹਾ ਹੋ ਕੇ ਆਏਗਾ ਇਹਨਾਂ ਗੋਲੀਆਂ ਨਾਲ ਅਸੀਂ ਉਹਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਾਂਗੇ। ਉਹ ਬੈਠ ਹੋਏ ਵੱਡਿਆ ਸੂਰਮਿਆਂ, ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਵਿੱਚ ਤੂੰ ਵੀ ਬੇਕਾਰ ਲਾਸ਼। ਜੇ ਏਡੇ ਵੱਡੇ ਜੁੱਸੇ ਵਿੱਚ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਵੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਤੇ ਤੂੰ ਆਪਣੇ ਭਰਾ ਦੇ ਕਾਤਲ ਚਾਰੇ ਨੂੰ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਹੀ ਕਤਲ ਕਰਕੇ ਪਾਇਆ ਲੱਗ ਜਾ। ਜੀਤਿਆ, ਜੇਲ੍ਹ ਦੇ ਕੰਮ ਬੜੇ ਸਖਤ ਆ, ਮੈਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ। ਤੂੰ ਤੇ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ, ਪਰ ਹੁਣ ਜਦੋਂ ਚਾਰਾ ਜੇਲੋਂ ਬਾਹਰ ਆਇਆ ਤੇ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੇ ਖੂਨ ਦਾ ਬਦਲਾ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਮੈਂ ਲਵਾਂਗਾ। ਜਿੰਨੇ ਸਾਲ ਉਹਨੇ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਗੁਜ਼ਾਰੇ ਨੇ ਮੈਂ ਉਹਨੀਆਂ ਹੀ ਗੋਲੀਆਂ ਉਹਦੇ ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਮਾਰਾਂਗਾ।
कल चाचे जा रहे थे रिहाई का दिन, मैं मेला छड़ के शहर नहीं जा सकता। वे क्यों नहीं जा सकता, मेले तो रोज ही लगते रहते हैं। भरा जा रहे का साढ़े बड़ा वड्डा एहसान है, उन्हें तेरे प्यो के कातिल नु कतल करके 20 साल कैद कटी है। जे तू उन्हें जेल लैन ना गया तो बड़े दुख होगा। ठीक है माँ जी, मैं चला जाना, पर मैं चाचे जा रहे की शक्ल ही नहीं याद, मैं पछाणांगा किस तरह? मैं तेरे नाल बाबे दीने नु तोड़ देंगी, वो मेरे वीर नु पछाणद। ठीक है, तेनू रिहाई मुबारक होवे चाचा। खैर मुबारक पुत्रा, की गल चाचा, तेरे वारसा चो कोई तेनू लैन नहीं आया? मेरा ख्याल है मेरे वारसा नु मेरी रिहाई की इतलाह नहीं हुई। यह भी चंगा होया पुत्रा, अचानक पिंड जावांगा ते मेरी शक्ल वेख के उन्होंने सारे नु बहुत ही खुशी होगी। लो भाई जवानो, तुम्हारे बिचों जड़ा जवान इस पत्थर नु चुक के इंदा बाला कटे, ओनू चांदी का कप 500 रुपया नकद इनाम मिलेगा। लगा फिर तेरी तो यही बड़ी बहादुरी है। मैं बुढ़ा ना समझ बलो, मैं तेरे वर्गे कपड़ों को हाली भी तगड़ा ही। ठीक है बुजुर्गा,
जे तू अपने बुढ़ापे नू बेइज्जत करवान दी कसम खाई नहीं ते फिर अगे वध पत्थर चुक के वखा वेखना की पिया। जे मैं पत्थर चुक लिया ते फिर मेरे नाम तेनू मुनसफ देंगे ते सलाम तेनू मैं करांगा। पर जे तेरे कोलो ये पत्थर ना चुकिया गया ते फिर मैनू नहीं आंदे मुंडिया, मैं जड़ी गल मुंह कर दिया और पूरी करके वखाने ही ए पत्थर मेरे कोलो चुकिया जाए ऐ किस तरह हो सकता है। सलाम करो मुंडिया। वाह बुजुर्गो वाह, सलाम तो मैं तेनू बाद विच करांगा, पहला मैं तेनू ए भी दस दिया के मेरी मां ने भी एक शेर पुत्र जमिया ते ओ पुत्र मैं आ मैं क्यों बुजुर्गो, हुण ते समझ आ गई है ना कि हर शेर दे उत्ते सवा शेर भी होंदा है। बल्ले भी बल्ले, आफरीन है तेरी शाह जोरी, मैनू पूरा यकीन हो गया कि तू किसे शेरनी पां दा दुध भी पीता है ते तेरिया रगा विच किसे बागर प्यो दा खून भी है। अल्लाह करे तेरिया बावां दे जोर नू किसे दुश्मन की नजर ना लगे। या तेरी एक जुर्रत दुआ मैं तेनु इसलिए दिती है तू मेरे पुत्र की उम्र दा सदा तेनु इसलिए दिती है तू मेरे जे बुढ़े नु जमीन ते सुट के रस्ता ही कीती है। तेरी खैर होवे बुजुर्गा चंगा लग है, पहला तेरी चुरत ते बहादुरी नु सलाम, ओदे बाद मेरे वर्दो तेरा इनाम। मालूम होंदा है तेनु कुसुन नु कुछ बहुता ही तकड़ा वज गया। ए मैं मन्ना के बुजुर्गा ते हथ चुकना बड़ी पैड़ी गल है, पर तेरे कुसुन दा जवाब कुसुन नाल देना ही पैंदा सी। तेरा मेरा हिसाब बराबर और दसू चाना की है। दुश्मन दा लहू पीना मेरी पुरानी आदत ही मुंडिया, तेरा लहू वेख के पता नहीं मेरे खरीचे नू हाथ क्यों पै गया। जा चला जा, ये उम्र तेरी मरण दी नहीं जवानियां मारन दी। तेरी उम्र भी मेरे वर्गे जवान दे हथों नहीं मरन दी, इबादत करन दी है। जा किसे मस्जिद च बह के अल्लाह अल्लाह कर ते सदा राजी रह। रब राखा। नहीं बोल रहा, मैं मेले ते नहीं गया, मैं ते बाबे दीने नू नाल लैके घरों सीधा शहर गया। वो जेल पहुंचे ते पता चलिया कि चाचा जारा साडे तों पहले विआह होके चला गया। मैंने यकीन आ गया पुत्र वे कि तू झूठ नहीं बोल रहा, पर सोचने वाली गल तो है वे जे तेरे जान तो पहले ही भरा जारा जेलों रिहा होके निकल आया सी तो फिर वो गया किथे, उन्हें तो ये तेरे तो पहला पिंड आ जाना चाहिए सी। पता नहीं इन्नी देर किथे ला दी सी। देर ना लाने की माफी चाहना हूं। अस्सलामुअलैकुम चौधरानी जी। वालेकुम सलाम वीरा जी, आया नु शुक्र है वीरा, तेरी कैद से मुक्की है। सलाम चाचा, जिंदा रहा पुत्र। पर मैं तेन पछाणिया नहीं वीरा, ए मेरा पुत्र चानी, जब तू जेल गया था ना इन्ना तुसी। माशाल्लाह, ए चन ते चौधरी दा चल बन गया। ओ पुत्रा, अगे वध के जप्पी ते पा। माशाल्लाह माशाल्लाह, वाह जी वाह, नूर आलम बिश्ती दे पुत्र नूं सीने नाल लाया ते कलेजे ठंड पै गई। ओए पुत्रा, रब तन दुश्मनां दीआं नज़रां तों बचाया। ओ यार, तू भी अपने प्यो वांगू सोहणा जवान निकले,
ओ चाचा लोकी तेरी बहादरी ते जीदारी दी तारीफा करदे सन ना तो मनु बड़ी खुशी होंदी सी अज कुट के जफी पाई हूं ते साबित कर दिता ही कि शेर अजे बुढ़ा नहीं होया ओए पुत्रा बंदा ते घोड़ा कदी बुढ़े नहीं होए घोड़े नु भुख ते बंदे नु दुख बुढ़ा कर देते नहीं यार ओ हुण मैं भी बुढ़ा हो गया ओ चाचा बुढ़े हो तेरे दुश्मन लावे मेरे हिसाब नाल ते हाले भी तू 10-15 जोना लई कल्ले ही काफी है क्यों मां मैं झूठ तो नहीं ना बोलिया बिल्कुल ठीक क्या है पुत्र वे पर हुन मेरे वीर दा तेरे मेरीयां गल्लां नाल ही ते नहीं पटना जा जाके किसे नौकर नु कहो गरम गरम दूध दे छन्ने विच घ्यो पा के लियावे कुछ दिन दूध घ्यो पिएगा ते एदियां हड्डियां विचों जेल दी गर्मी ते खुशकी दूर हो जाएगी ओ बिल्कुल ठीक आखी मां चदानी जी आज तो 20 साल पहले तुसी मेरी बीवी बच्चे के गुम होने की खबर मैनू जेल च पहुंचाई थी ते मैं उस दुख नू तकदीर का वार समझ के सह गया था हुण इह ते दसो इन्हां सालां विच मेरे बीवी बच्चे के मिलन की कोई उकसुक नहीं मिली नहीं बेटा मैं तेरे बीवी ते बच्चे नू लभण लई किन्ना कु वक्त ला सकदी सां ला दित्ता पर दोवें किधरे नहीं लगे मैं तेरे को शर्मिंदा हाँ वीरा नहीं नहीं चौधरानी जी ऐसे ही ताड़ा की कसूर है होंदा रुख ही जो रब नू मंजूर हो दे बस हुण तुसी सिर्फ यह दुआ करो कि मेरी बीवी ते पुत्र जिथे भी होण चाहते हो ऐसे ही कि विछड़े हुए सज्जन साथी जिंदा हो जिंदगी दे किसे ना किसे मोड़ ते मिली पैने गले रेशमा उत्ते इंज बैठी ते जिवें बेड़ियां रोड़ के दरिया दे कंडे ते मला पैंदा मैं ते इत्थे सवेर ते बैठी तेरा इंतजार कर रही हां सब ते लख लख शुक्र है कि तू मेले तो सही सलामत वापस आ गई पागल खानी है तेनू मेरे लिए इना फिरमंद होने की की लोड़ थी मैं मेले ते गया था कोई जंग दे मार से ते नहीं गया था गल है कि तेरी तबीयत भी बड़ी अच्छी है ते मेले ते आण वाले गबरू बदो बदी दी लड़ाई ले लैंदे ने मैनू डर सी जे उथे तू किसी नाल लड़ पिया ते खून खराबा जरूर होवेगा एक्चुअली मैं दुआ मांग रही था ते जाला मेरा चीता खैर से इतना वापस आ गया ते फिर तेरी दुआ कबूल हो गई हां मेरी एक दुआ के कबूल हो गई हूं रब करे मेरी वो दुआ भी कबूल हो जाए जेड़ी मेरे दिल तक उठे जुबान से हल्की करने आ सकती पर मैनू भी ते दस वो केड़ी खामोश दुआ है तेरी जिदे कबूल होने का तेनू इंतजार है जिस दिन कबूल हो जाएगी तेनू आपे पता लग जाएगा अच्छा रे गले ते फिर इधर पै बैठे सही की गल है बै जा हूं अखा मीट ले मीट लेना अखा मैं तेन दसना तेन हमने पता लग जाता है कि तेरी दुआ कदों कबूल हो रही है मीट लिया ना अखा हाँ। अखा खोल ना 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 दस तक गिनने तो पहला अखा ना खोली है गिनती आ गई हो ना हाँ। हाँ।
मेरी समझ इतने बिल्कुल कुछ नहीं आया। तेन नहीं पता दाल वाल हो रही जिधरों ला भी जान तू दाल वाल हो नहीं जानता। नहीं जी ये तो मेरी बदकिस्मती है कि मैं पहलवान आ नहीं जानता। मैं जानने की कोशिश कर जो तेन साढ़ा पता लग गया तो अभी कहो ना तो साड़ी दहशत मित्रे नहीं आ जाए तेन मिर्गी का दौरा पै जाएगा। सारा लड़ पुछन तो बाद तेरा जो हसर होना है हसर नशर तेन मंजूर है तो फिर दस अस तेन अपना नाम दस देना। भलवान जी मैं मंजूर है। मंजूर है और सोने
ਖਾਸਤਾਨੀ ਬਦਮਾਸ਼ ਕਾਲਾ ਦੇ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾ ਉਹ ਬਦਮਾਸ਼ਾਂ ਦੇ ਮਾਈ ਬਾਪ ਨਾ ਕਾਲਾ ਨਾ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾ ਵਾਹ ਬਈ ਵਾਹ ਇੱਡਾ ਲੰਮਾ ਤੇ ਸੱਪ ਨੀ ਹੁੰਦਾ ਚਿੱਟਾ ਲੰਮਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਹੈ ਬਲਵਾਨ ਜੀ ਭੱਗ ਭੱਗ ਲੈ ਜਾ ਰਹੇ ਲੰਗੜੇ ਬੱਚੇ ਜੋ ਕੁਝ ਤੇਰੇ ਕੋਲ ਨੇ ਸਾਡੇ ਉੱਤੇ ਫੈਂਟੀ ਲਾ ਅਗਰ ਜਾਨ ਦੀ ਅਮਾਨ ਪਾਵਾਂ ਤੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਖਿਦਮਤ ਕਰ ਦਿਆਂ ਇਜਾਜ਼ਤ ਹੈ ਇਧਰੋਂ ਹੀ ਆਇਆ ਲੈ ਬਈ ਸੁਣੋ ਕੀ ਸਾਲਵਾਨ ਜੀ ਬਤਾਇਆ ਲਗਾ ਕਿ ਇਹਦਾ ਹੱਥ ਪਾ ਰਿਹਾ ਤੇ ਸਾਡੇ ਪੈਰ ਪਾ ਰਹੇ ਨੇ ਮਰਨ ਹੌਸਲਾ ਨਹੀਂ ਚੌਧਰੀ ਉਹ ਦੱਸ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਕਿਹਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਇਹ ਸਾਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰ ਦੇ ਮੇਰੀ ਗੱਲ ਕੰਨ ਖੋਲ ਕੇ ਸੁਣੋ ਏ ਜੇ ਮੁੜ ਕੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਜੂਝ ਕਦਮ ਰੱਖਿਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜਨਮ ਮਾਰ ਦਿਆਂਗਾ ਪਿੰਡ ਦੀ ਜੂਝ ਜੂਨ ਹੈ ਜੂ ਜੂ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਜੂ ਇਹਨੇ ਹੱਦ ਬੰਦੀ ਤੁਸੀਂ ਇਹਨੇ ਸੋਚ ਤੁਹਾਡੀ ਜੂ ਪਿੰਡ ਦੇ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਨੇ ਸੱਜੇ ਜਾਂ ਖੱਬੇ ਉੱਤੇ ਜਾਂ ਥੱਲੇ ਓਏ ਸੱਜੇ ਹੱਥ ਸੜਕ ਤੱਕ ਤੇ ਖੱਬੇ ਹੱਥ ਨਹਿਰ ਦੇ ਉਰਲੇ ਕੰਢੇ ਤੱਕ ਠੀਕ ਹੈ ਅਸੀਂ ਨਹਿਰੋਂ ਟੱਪ ਕੇ ਤੰਬੂ ਲਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਕਦੇ ਤੁਸੀਂ ਆਈ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਹੋਗੇ ਕਿ ਨਹਿਰ ਟੱਪ ਕੇ ਸਾਨੂੰ ਫਿਰ ਉੱਥੇ ਮਾਰੋ ਜੇ ਤੁਸੀਂ ਨਹਿਰ ਟੱਪ ਕੇ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਜੂ ਚਾਹੇ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਟੋਟੇ ਟੋਟੇ ਕਰ ਦਿਆਂਗਾ ਮੁੱਗੇ ਜੇ ਸਾਨੂੰ ਨਹਿਰ ਟੱਪ ਕੇ ਗਰਾਉਣ ਦੀ ਕੀ ਲੋੜ ਹੈ ਵੈਸੇ ਵੀ ਇੱਕ ਪਿੰਡ ਚ ਕਿੰਨਾ ਬਦਮਾਸ਼ਾਂ ਦਾ ਰਹਿਣਾ ਕੋਈ ਸ਼ਰ ਪਸੰਦ ਹੀ ਹੈ ਸੋਹਣਿਆ ਚੱਲ ਚੁੱਕੋ ਆ ਗੜਵੀ ਚੁੱਕੇ ਦਾ ਖੀਲਾ ਪਤੀਸੇ ਖਾ ਲਾਂਗੇ ਸਲਾਹ ਪੁੱਛਦੇ ਚਦਰਾਣੀ ਜੀ ਮੈਂ ਤੇ ਇਹੋ ਹੀ ਕਹਾਂਗਾ ਕੋਈ ਚੰਗਾ ਜਿਹਾ ਰਿਸ਼ਤਾ ਲੱਭ ਕੇ ਤੇ ਪੁੱਤਰ ਚੰਦਾ ਵਿਆਹ ਕਰ ਦਿਓ ਨੂੰ ਧਿਆਨ ਨਾਲ ਇਹ ਸਵੇਲੀ ਦੀ ਰੌਣਕ ਹੋਰ ਵੱਧ ਜਾਏਗੀ ਚੰਦ ਦੀ ਪਸੰਦ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਤੇ ਮੇਰੀ ਨਜ਼ਰ ਵਿੱਚ ਹੈਗਾ ਮੈਂ ਤੇ ਬਸ ਤੇਰਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰ ਰਹੀ ਸਾਂ ਕਿ ਤੂੰ ਜੇਲੋਂ ਆਵੇਂ ਤੇ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਸਿਹਰਾ ਆਪ ਬੰਨੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਪੁੱਤਰ ਚੰਦ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਸਿਹਰਾ ਤੇ ਮੈਂ ਹੀ ਬੰਨਾਂਗਾ ਪਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਤੇ ਦੱਸੋ ਜਿਸ ਕੁੜੀ ਨਾਲ ਚੰਦ ਦਾ ਵਿਆਹ ਕਰ ਉਹ ਕੌਣ ਹੈ ਤੇ ਕਿਹਦੀ ਧੀ ਭੈਣ ਹੈ ਉਹ ਮਲਿਕ ਸਾਬੇ ਦੀ ਧੀ ਹੈ ਤੇ ਨਾ ਹੈ ਉਹਦਾ ਚਕੋਰੀ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਤੇ ਚੰਗੀ ਧੀ ਹੈ ਵੀਰਾ ਮੈਂ ਅੱਜ ਹੀ ਉਹਦੇ ਪਿਓ ਨਾਲ ਵਿਆਹ ਦੀ ਗੱਲ ਕਰਕੇ ਤਰੀਖ ਪੱਕੀ ਕਰ ਆਉਂਦੀ ਹਾਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਚੋਰੀ ਚੋਰੀ
मेरे ब्याह दिया खुशियां घर का बूहा विखा के आप कि सोचा खूह में डुबा है। कुछ नहीं पुत्र, कोई गल नहीं। मैं अखा बंद करके सोच रहा था कि जिस दिन तू सेरा बनेगा मैं तेरी कुड़ी की वाह फर के तेन तेरे प्यो की कब्र तक लै जाऊंगा और रूह खुश हो जाएगी। झूठ ना बोल चाचा, जरा दुख तू मेरे को लुका रहे हैं बहुत बन के तेरी अखा चो बाहर आ गया। मेरी मां ने मैनू ये दसिया कि मुद्दत आई ने तेरी बीवी ते तेरा पुत्र गुआच गए सन, पर अज तक किसी को यह नहीं पता लगा कि वह गायब किवें होए सन। दुख भी तो इसे गल है पुत्र कि मैनू अज तक यह नहीं पता लग सकया मेरी बीवी ते पुत्र का गुआच जाना मेरी तकदीर की हार सी या किसी दुश्मन का वार। तकदीर नाल ते कोई नहीं लड़ सकता चाचा, जे तेनू किसी दुश्मन से शक है तो उस दुश्मन का नाम तू मैं दस दे, फिर वेखी तेरा है पुत्र और जालम की हवेली कब्रस्तान किवें बनांदा है। नहीं है पुत्रा, मैं आप से बुराई आगे छाल मारन का आदि हाँ, पर अपने दुखा का सेख किसी दूजे तक कदे अपना नहीं किया चाचा। इसका मतलब है कि तू मैनू वैर समझ रहा? नहीं है चलिया, कल अपने से वैर च नहीं पुराने वैर थी, जिस दिन मेरा शक यकीन बन गया उस दिन दुश्मन की हवेली तो लैके तेरे प्यो की खबर तक सालमा दिया लाशा मैं बिछाता जाऊंगा। तू सिर से फेरा बन के लाशा के पैर तरदा सलाम करने कब्रस्तान तक तू आ जाए। चाचा ऐनी कल कह के मेरे सिले छड़ पा दी, हूं मेरा फैसला तू भी सुन ले ते मेरी मां नू भी सुना दी। जब तक तेरिया अखा अपने बीवी से बच्चे नू नहीं देख लेंदियां या मेरिया अखा तेरे दुश्मन दियां लाशां देख लेंदियां उदा तिकर मैं अपने सिर ते सिरे नहीं बनांगा। तेरी मां की बुढ़िया अखा जवान पुत्र के सेहरा वेखण मैनू अपने सिर से कफन बनना ही पैना। कफन भी सीते जाएंगे ते कबर तोले भी पुटे जाएंगे, पर मैनू तो इंतजार उस दिन का है जिस दिन तेरा खाउन चारा जेल चो रिहा होके आवेगा। उस दिन या तो तेरे पुत्र चीते देखो का प्यो कतल होगा या फिर बुढ़े प्यो के कदमों में जवान पुत्र की लाश डिगन के बाद प्यो के पैर हेठ फांसी का तख्ता होगा। नहीं ना पाई अपने इंतकाम की अग ठंडिया करते दिन की गोली मार लै, पर अल्लाह का ना ही मां के दुध नाल लेने के हाथ जोड़ के वास्ता पान की बजाय यो हाथ चुके रब अगे दुआ कर कि तेरा खान छेती रहा हो गया वे, इस तरह तेरी कैद भी मुक जाएगी ते मेरा इंतकाम भी पूरा हो जाएगा। तेरे अगे हाथ जोड़ मुद्दत हो गई है, तू दुल्हन के हाथ मुकाइए ते मैं सबर की हद बखाइए, पर अज मैं तेनों दस्यांगी जिस मां का पुत्र चीता हो मां आप भी शेर नहीं बन सकती है। मैं तेरे जुलम दिया सारिया जंजीर तोड़ के अपने पुत्र ताई अपना नहीं Yeah.
ਕੀ ਹੋਇਆ ਮਾਂ ਜੀ? ਮਾਂ ਜੀ ਤੇਰਾ ਨਾਂ ਚਿੱਤਾ ਹੈ ਪੁੱਤਰਾ। ਹਾਂ ਹਾਂ ਮਾਂ ਜੀ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਕੌਣ? ਮੈਂ ਤੇਰੀ ਮਾਂ ਵਾਪਾ। ਮੇਰੀ ਮਾਂ? ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਝੂਠ ਬੋਲ ਰਹੀ ਹੈ ਪੁੱਤਰਾ, ਇਹ ਬੜੀ ਖਤਰਨਾਕ ਤੇ ਪਾਗਲ ਹੈ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਪਾਗਲ ਨਹੀਂ, ਰੱਬ ਦੀ ਮਾਂ ਮੈਂ ਤੇਰੀ ਮਾਂ ਵਾਂ। ਮੈਂ ਤੇ ਅੱਜ 20 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਕਬਰ ਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਆਈ ਹਾਂ। ਇਹਨੇ ਪਾਗਲਪਨ ਦਾ ਹੋਰ ਵੱਡਾ ਸਬੂਤ ਹੈ ਪੁੱਤਰ ਜੀ ਦਿਆ, 20 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਮੁਰਦੇ ਦੀਆਂ ਹੱਡੀਆਂ ਕਬਰੀ ਸੁਰਮਾ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਜਿਉਂਦੀ ਕਿੱਥੋਂ ਬਾਹਰ ਆ ਗਈ? ਇਹ ਤੇ ਯਕੀਨ ਨਾ ਕਰੀ, ਇਹ ਬਾਕੀ ਪਾਗਲ ਹੈ। ਤੂੰ ਪਾਗਲ, ਤੇਰਾ ਪਿਓ ਪਾਗਲ। ਯਕੀਨ ਕਰ ਪੁੱਤਰਾ, ਮੈਂ ਤੇਰੀ ਮਾਂ ਵਾਂ ਤੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੋ ਜੋ ਬੀਤੀ ਹੈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦੀ ਹਾਂ। ਇਹਨਾਂ ਜ਼ਾਲਮਾਂ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ ਦਾਦਾ, ਕੀ ਕੀਤਾ? ਤਾਇਆ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਔਰਤ ਪਾਗਲ ਹੈ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਪਾਗਲ ਲੱਗਾ, ਤੂੰ ਪਾਗਲ ਲੱਗਾ। ਜਿਹਨੇ ਇਸ ਮਜ਼ਲੂਮ ਔਰਤ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਡਾਂਕਟ ਮਾਰੀ ਹੈ, ਡਾਂਕਟ ਮਾਰੀ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਮਜ਼ਲੂਮ ਨਾ ਆਖ ਚੀਤੇ ਹਾਂ, ਇਹ ਬੜੀ ਸ਼ਰਮ ਹੈ। ਇਹ ਵੇਖ ਇਹਨੇ ਮੇਰਾ ਕੀ ਹਸ਼ਰ ਕੀਤਾ। ਪਰ ਇਹ ਤੇ ਦੱਸਦਾ ਤਾਂ ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਤੇ ਕਿੱਥੋਂ ਆਈ ਹੈ? ਇਹ ਕੌਣ ਸ਼ਬਦ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਪੁੱਤਰ? ਇਹਨੂੰ ਚੰਦ ਦੇ ਚੰਦ ਪਾਲਬੰਦ ਦਾ ਦੌਰਾ ਪੈਂਦਾ, ਇਹਨੂੰ ਪਾਲਖਾਨੇ ਦਾਖਲ ਕਰਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਲਿਆਇਆ ਸਾਂ। ਉਹ ਇਹ ਤੇ ਮੈਨੂੰ ਜਾਨੋਂ ਮਾਰਨ ਲੱਗੀ ਸੀ। ਜੇ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਡਾਂਗ ਨਾ ਮਾਰਦਾ ਤੇ ਇਹਨੇ ਬੜਾ ਫਤੂਰ ਪਾਣਾ ਸੀ, ਬੜਾ ਫਤੂਰ ਪਾਣਾ ਸੀ। ਤੂੰ ਸੱਚ ਕਹਿੰਦਾ ਹੋਵੇਗਾ ਦਾਦਾ, ਪਰ ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਕੋਈ ਕਹਾਣੀ ਸੀ ਜਿਹੜੀ ਇਹਨੇ ਸੁਣਾਉਣੀ ਸੀ, ਕੋਈ ਦੁੱਖ ਸੀ ਜਿਹੜਾ ਇਹਨੇ ਬੋਲਣਾ ਸੀ, ਕੋਈ ਰਾਸ ਸੀ ਜਿਹੜਾ ਇਹਨੇ ਖੋਲਣਾ ਸੀ। ਤੂੰ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਦਾਦਾ, ਤੂੰ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਤੇਰੀ ਡਾਂਗ ਦੇ ਵਾਰ ਨੇ ਇਹਨੂੰ ਕੁਝ ਕਹਿਣ ਦੀ ਮੌਲਤ ਨਹੀਂ। ਉਸੇ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਸਭ ਕੁਝ ਦੱਸੇਗੀ, ਮੈਨੂੰ ਸਭ ਕੁਝ ਦੱਸੇਗੀ। ਇਹਨੇ ਪਾਗਲ ਹੋ ਕੇ ਵੀ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਪੁੱਤਰ ਕਿਹਾ, ਮੈਨੂੰ ਮਰਨ ਨਹੀਂ ਦਿਆਂਗਾ, ਮੈਨੂੰ ਮਰਨ ਨਹੀਂ ਦਿਆਂਗਾ, ਮੈਨੂੰ ਮਰਨ ਨਹੀਂ ਦਿਆਂਗਾ। ਵਾਹ ਵਾਹ, ਸਿਆਣਾ ਵਿਆਹ ਹੋ ਕੇ ਅੱਜ ਮਾਰ ਖਾ ਗਿਆ। ਜੇ ਤੂੰ ਸਾਬਰਾ ਦੀ ਜ਼ਬਾਨ ਹਮੇਸ਼ਾ ਲਈ ਬੰਦ ਹੀ ਕਰਨੀ ਸੀ ਤੇ ਉਹਦੇ ਸਿਰੀ ਡਾਂਗ ਮਾਰਦੀ ਬਜਾਏ ਗੋਲੀ ਮਾਰ ਦੇਣੀ, ਤਾਂ ਕਿ ਕਿੱਸਾ ਹੀ ਮੁੱਕ ਜਾਂਦਾ। ਠੀਕ ਹੈ ਪੁੱਤਰ, ਅੱਜ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਬੜੀ ਵੱਡੀ ਗਲਤੀ ਹੋਈ। ਹੁਣ ਦੁਆ ਕਰ ਸਾਬਰਾ ਬੇਹੋਸ਼ੀ 'ਚ ਹੀ ਮਰ ਜਾਏ, ਜੇ ਉਹਦੀ ਅੱਖ ਖੁੱਲ ਗਈ ਤੇ ਉਹਦੀ ਜ਼ੁਬਾਨ ਵੀ ਖੁੱਲੇਗੀ। ਜ਼ੁਬਾਨ ਖੁੱਲੀ ਤੇ ਸਾਡਾ ਭੇਤ ਖੁੱਲ ਜਾਏਗਾ, ਭੇਤ ਖੁੱਲਾ ਤੇ ਸਾਡੇ ਸਾਰੇ ਦੀ ਕਬਰ ਦੇ ਮੂੰਹ ਖੁੱਲ ਜਾਣਗੇ। ਖਾਨੂੰ ਤਕੜੀ ਸੱਟ ਨੇ ਫੱਟ ਤੇ ਬੜਾ ਡੂੰਘਾ ਲਾਇਆ, ਪਰ ਮੈਂ ਦਵਾ ਨਾਲ ਜ਼ਖਮ ਭਰ ਕੇ ਉੱਤੇ ਪੱਟੀ ਲਾ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਬੜੀ ਛੇਤੀ ਹੋ ਚਾ ਜਾਏ। ਇਹਦੀ ਜਾਨ ਖਤਰੇ ਵਿੱਚ ਤੇ ਨਹੀਂ? ਇਹਦੀ ਜਾਨ ਤੇ ਬਚ ਗਈ ਹੈ, ਪਰ ਸੱਟ ਦੇ ਅਸਰ ਨਾਲ ਇਹਦੀ ਜ਼ਬਾਨ ਵੀ ਬੰਦ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ, ਇਹਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦਾ ਚਾਨਣ ਵੀ ਗੁਆ ਸਕਦਾ, ਇਹ ਆਪਣੀ ਬੀਤੀ ਹੋਈ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵੀ ਭੁੱਲ ਸਕਦੀ। ਪਰ ਜੇ ਰੱਬ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੇ ਤੇ ਸੱਤੇ ਖੈਰਾਂ ਨੇ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਖੈਰ ਹੀ ਹੋਵੇਗੀ ਬਜ਼ੁਰਗੋ, ਦਵਾ ਤੁਸੀਂ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਦੁਆ ਮੈਂ ਕਰਾਂਗਾ, ਸ਼ਫਾ ਦੇਣ ਵਾਲਾ ਰੱਬ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਸਿਰਫ ਇਹ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਹੋਸ਼ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਉਹਨਾਂ ਜ਼ਾਲਮਾਂ ਦੇ ਨਾਂ ਦੱਸ ਦੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਜ਼ੁਲਮ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਇਹ ਪਾਗਲ ਹੋਈ ਹੈ, ਫਿਰ ਮੈਂ ਜਾਣਾ ਤੇ ਉਹ ਜ਼ਾਲਮ ਜਾਣਨ। ਖਬਰ ਬੜੇ ਵੇਲੇ ਸੀ ਦਿੱਤੀ ਆ ਗਾਨੇ ਆ, ਹੁਣ ਮੈਂ ਵੀ ਇਸ ਨਹੀਂ ਕੰਮ ਦੇਰ ਨਹੀਂ ਕਰਨੀ, ਹੁਣੇ ਜਾ ਕੇ ਧੀ ਨੂੰ ਸੂਹਾ ਜੋੜਾ ਪਵਾ ਦੇ, ਮੈਂ ਧੀ ਦੇ ਲੰਜ ਲੈ ਕੇ ਤੇਰੇ ਪਿੰਡ ਪੜਿਆ ਜਾਣ। ਇਹ ਤੇ ਠੀਕ ਹੈ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਪਰ ਇੱਕ ਗੱਲ ਤਾਂ ਦੱਸੋ, ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਆ ਕੇ ਕੋਈ ਲੜਾਈ ਝਗੜਾ ਤੇ ਨਹੀਂ ਕਰੋਗੇ? ਅਸਾਂ ਪਹਿਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਕਾਮੇ ਆ, ਪਰ ਜੇ ਕਿਸੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੇ ਜੰਜ ਦਾ ਰਾਹ ਡੱਕਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਤੇ ਤੇਰੀ ਧੀ ਦੀ ਟੋਲੀ ਉੱਠਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉਹਨਾਂ ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਦੇ ਜਨਾਜ਼ੇ ਉੱਠਣਗੇ। ਰੱਬ ਕਰੇ ਮੇਰੀ ਧੀ ਦੀ ਟੋਲੀ ਖੈਰ ਖਰੀਫ ਨਾ ਦੁੱਖ ਤੋਂ ਹੋ ਜਾਵੇ। ਕੋਈ ਨਾ ਸੌਣੇ ਨਾ ਸੌਣ ਦੇਣਾ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਇਸ ਮਾਂ ਦੇ ਕਦਮਾਂ ਦੀ ਕਸਮ ਹੈ ਰੇਸ਼ਮਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪਿਆਰ ਦੀ ਮਹਿੰਦੀ ਜ਼ਰੂਰ ਲਾਵਾਂਗਾ। ਇਹਦੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਮਹਿੰਦੀ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਲਾਈ, ਪਹਿਲੇ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੇ ਕਾਤਲ ਦੇ ਲਹੂ ਨਾਲ ਹੱਥ ਰੰਗਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰ ਪੁੱਤਰਾ। ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਦਾਦਾ? ਅੱਬਾ ਠੀਕ ਕਹਿ ਰਿਹਾ ਪੁੱਤਰ, ਤੇਰੇ ਪਿਓ ਦਾ ਕਾਤਲ ਜੇਲ੍ਹ ਚ ਰਿਹਾ ਹੋ ਕੇ ਪਿੰਡ ਆ ਗਿਆ। ਮੇਰੇ ਪਿਓ ਦਾ ਕਾਤਲ ਰਿਹਾ ਹੋ ਕੇ ਆ ਗਿਆ? ਹਾਂ ਪੁੱਤਰ। ਜੇ ਗੱਲ ਹੈ ਦਾਦਾ,
फिर कातल की शकल मैनू तू वखा दे, मौत का चेहरा उन्हूं मैं वखा दे। प्यू के कातल तक अपन तो पहला तैन तेरी मरी मां की वसीयत पूरी करनी पैगी। की दिया मेरी मां की वसीयत ही हुई है ना कि मैं अपने प्यो के खून का बदला लेना। आहो पुत्र होए, पर बदला लैण लई तेरी मां ने एक शर्त रखी सी। वो शर्त ये सी कि तू अपने प्यो के खून का बदला लैण लई सेड़ा बन के उस पिंड जाएगा, तो जिस थां ते तेरा प्यो कतल होया सी उसे थां ते गुजरा कराएगा। जिस मिट्टी विच तेरे प्यो की लाश तड़फी सी उसे मिट्टी नू अपने प्यो के कातल का लहू पियाएगा। मैं सब कुछ करांगा दादा, मैं सब कुछ करांगा, पर बदला लैण लई अपने सिर ते सेरा नहीं कफन बन के जावांगा। कफन बन के जय चीता शरीफा वांगू सिर ते सेरा बन के मेरे पिंड की धी ब्याह आया ते मैं भरा बन के अपनी भैन की डोली नू मोढ़ा देंगा। जे दुश्मन बन के जनरल जित ब्याह आया ते मैं मौत बन के उसकी चंड का इस्तकबाल करांगा। मैं इतने किस तरह आई हाँ ते नाले तू कौन है? मेरा नाम रेशम जी ते ताड़ी खिदमत करने ले चीता मैंने इतने बिठा के गए। पुत्र चीता आप कितने रहे? वो अपनी मरी मां की वसीयत पूरी करने ले सिर ते सिरे बन के अपने प्यो के कातल जारी नु कतल करन गए। करे मेरे मालका मुक्कार दुश्मना ने मेरे पुत्र नु मेरे स्वाद दे लहू चात रंगल ले तोड़ दिता। आप तुझे की कह रहे हो मां जी? चीता जी नु कतल करन गए वो तादा खावत है? आओ देखिए जाना सिर्फ मेरा खावन है नहीं चीते का प्यो ही है। जे अज दुश्मन का वार चल गया ते फिर मेरा सुहाग ही नहीं मेरे को नहीं चल जाएगी। मां जी लाला अज असी दुश्मन के पिंड कज बद के जावांगे। इस पिंड को जिन फिर गया या सप सूंघ गया? चंद इस्तकबाल से बंदे को नजर नहीं आ रहा। भराई आगे छाल मारना बड़ा ही दिल गुर्दे का काम होंदा पुत्र वे। पिंड वालिया नु पता है कि आज दुश्मन दी जंज ने जेद व्यान ले गोले चला के नहीं गोलियां दा मीह छा के साडे पिंड विच आने। ऐसे ले पिंड वालिया ने अपनी जाना बचान ली करां दे बूए बंद कर ले। पिंड वाले तो मनु कोई अफसोस नहीं मां, दुख तो इस गल का कि जिस चाचे दे किसे मेरी उम्र तो बचे ने आज जो अपनी जान बचाण लई किसे बंद बूए पिछे आके लुक गया। पिंड दी गैरत दी हिफाजत करने वास्ते मैं कल्ले ही काफी हां मां, ते नाले अपने प्यो दी जान बचाण लई मैं जंज दा इस्तकबाल करन लई मौत बन के उन्होंने बुजुर्गा उम्र के हिसाब नाल ते तेरे हाथ विच तस्बीह ते मथे ते मेहराब होना चाहिदा सी, पर तू मथे ते बट ते हाथ विच बंदूक फड़ के अपनी आकबत क्यों खराब करना आ गया? ओए गैरत दी इबादत नू मैं अपनी इबादत समझ नहीं मुंडिया। पुत्र चीतिया ए कोई तेरे प्यो दा कातल ए जाना। मेरे प्यो दा कातल? हाँ पुत्र, प्यो दे इंतकाम दा खून तेरी अखां विच
तेरे प्यो का कातल तेरी अखां के सामने खलोता है। हुण मेरियां बुढ़िया अखां नूं मेरे पुत्र दे कातल की लाश तू विखा दे, तेरे उत्ते पंगड़ा पा के तेनू मैं विखा देंगा। नहीं दादा नहीं। जवानी की उम्र जागदिया अखा खा वेखना कोई जुर्म नहीं मुंडिया, पर जे तू मेरे पिंड की हद पैर धरन का जुर्म किया तो मैं तेरे लहू नाल इस नहर का पानी लाल कर देंगा। मरण तो पहला तू अपनी आप की ख्वाहिश दस फिर गम न कर दुश्मना, मैं तेरी लाश नू इस नहर च गुसल दुआ के तेरी आखिरी ख्वाहिश जरूर पूरी कर। जे तू अपने पिंड की धी की डोली मोडा देन तक जिंदा रहना चाहना तो फिर तेनू ये कुंगरू बन के अपने पिंड के चौक तक नचना पेगा। पुत्र खानू चारे की मौत का सफर शुरू ते साडा काम खत्म। करमा मारी बीवी नूं ते पछाण लिया ही पर अपना खून नहीं पछाण सकिया। मेरा खून? हां जा रहा, दुश्मन समझ के जिदे लहू च हाथ रंगना चाहना है। ए दुश्मन नहीं तेरा पुत्र रे। होश दी गल कर माई, मैं तेनू मजलूम समझ के मां क्या सी ते तू मेरे प्यो दे कातल नूं मेरा प्यो कह रही है, इहदा मतलब दादे ने ठीक ही किया सी। तू पागल है। वे पहला ते पागल नहीं था पर जे अज दुश्मना दा वार चल गया ते फिर मैं पागल ही नहीं बेवा ते बे औलाद भी हो जावांगी पुत्रा। हुण मैनू पुत्र न कहो। वे मां कहो न कहो पुत्र कहन ते दे, सुख दे न दे, सुख लैन ते दे, दुख सुन न सुन, दुख कहन ते दे। मैं कुछ नहीं सुनना चाहता माई, अज मेरे प्यो दे कातल नूं दुनिया की कोई ताकत मेरे को नहीं बचा सकती। वे पालन वाले दुश्मना दा नमक हलाल करन लई जम्मन वाली मां दा जीना हराम ना कर जीऊं जोगिया
प्यो से हाथ से पुत्र चुकते ने जिन्ना दी मां दे दूध च खोट ते प्यो दा खून पैड़ा होवे पर अल्लाह दी सो ना ते मेरे दूध च खोट है ते ना ही तेरे प्यो दा खून पैड़ा है पैड़ी ते ओ तकदीर है जिन्ने अज तो 20 साल पहला तेरे प्यो नु जेल विच मैनू जालमा दी कैद विच ते तेनू दुश्मन दी चोली पा दिता जिस कबर नु तू आज तई अपनी मां दी कबर समझ आ गया है उस झूठी कबर दे थले तय खाने जिथे मैं 20 साल जिंदी जाने कबर दा अजाब कटिया दुश्मनों ने तेनू अपना पुत्र बना के ऐसली पालिया सी कि उन्होंने तेरे हथा ते तेरे प्यो दा खून ते तेरे गल विच फांसी दा फंदा वेखन तो बाद खुशी दा जशन मनान दी सौ खादी फिर सोचन की लगती है दुश्मन पुत्रा जे तेनू अजे भी यकीन नहीं आया कि मैं तेरी मां वा ते फिर मेरे लौ नू सके तेनू ऐस लौ चो मां दे दुख दी खुशबू आएगी मैनू माफ कर दे मां तैनू पिछाण विच सिर्फ इसलिए देर लगी है कि जदों बचपन च मैं तेरा दुध पीता सी ते उहदा रंग चिट्टा सी पर अज इहदा रंग लाल हो गया है मैनू तेरे दुध दी कसम है मां मैनू इस धरती दा पानी हराम है चत कर मैं दुश्मनों को तेरे एक एक अथरू का मुल नहीं वसूल कर लेंदा और ठहर जा पुत्रा और इंतकाम बन के दुश्मनों के पिंड पा दी जाई और पहले पुत्र बन के प्यो ने सीने ठंड से पा दे पुत्रा नहीं अब्बा हूं तेरे सीने ठंड उदो पेगी जदों मैं अपने सीने की अग दुश्मनों के लहू नाल नहीं बुझा लेंगा दुश्मन समझ के गोली मारन लगा ओए मेरा बिछड़िया पुत्र चीता ही चीता तेरे पुत्र ने आहो चलना रेशमा ते फिर सच्चे प्यार की सूली चढ़ ली तैयार हो जा तू दुश्मन मार रहे दुश्मन नु मार के नहीं दुश्मन नु मारन आया एदा मतलब है तेरी मां ते तकपड़ गई हां मां ते मेरे तकपड़ी पर हुन मां तेरी सारा तकपड़ गई है मेरा सिर लवाण लई मेरे पुत्र के सिर ते सिरा तू बनिया सी हुण मैं पुत्र नु विआह दी सलामी देण लई तेरी लाश ना देवांगा वो मक्कार दुश्मना जेड़े सीने ते हाथ मार के तू मेरे पुत्र दी रखो मेरे सुहाग नु कतल करान दी सौ खादी सी अज तेरा उसीना मेरे पैर हेठे
तू मेरे सबर का इनाम समझ ले ते पामे दुनदार खाने च मेरी मां ने 20 साल गुजारे ने उस खाने नू मैं तेरी कबर भरा जांगा चाचा जीत्या